नमस्कार भैनो ते भ्राओ, welcome back to another episode of शान-ए-डुग्गर, इक ऐसा डोगरी शो जित्थै असें डोगरे जि'नें अपनी लाइफ च कुछ ना कुछ हासिल कीता ऐ, जि'नें सोसाइटी दी सर्व करने दे सक्सेसफुल प्रयास कीते न, उ'नें असें इस शो पर लेई आने आं। ते अज्ज दा शो जेह्ड़ा होर बी स्पैशल होई जंदा ऐ, क्योंकि साढ़े कन्नै बैठे दे न तिन्न बार कैबिनेट मिनिस्टर ते दो बार एमपी रेह् दे कठुआ तों, चौधरी लाल सिंह होर। जनाब, नमस्कार। हाँ, नमस्कार जी। जनाब, जय डुग्गर। जय डुग्गर, जय डोगरा। जनाब, सब तों पैह्लें में एह् जानना चाह्न्नां कि जिन्ना लोक शैह्रें च ते तुसें जानदे, कठुआ च ते तुं'दा हर जगह नांऽ बजदा ऐ, हर बच्चा बच्चा तुसें जानदा ऐ, लेकिन अगर साढ़े सांबा आई जाओ, उत्थै लोक तुं'दी अर्ली लाइफ दे बारे च निं जानदे, चाइल्डहुड दे बारे च निं जानदे। तां असें जानना चाह्न्ने आं कि जदूं तुस लौह्के हे, कुछ ऐसी कोई इक दो यादां, इक दो ऐसे पल जेह्ड़े तुस शेयर करी सको, ताकि लोक साढ़े समझी सकन कि तुं'दा बचपन किस स्हाब दा निकलेआ। बचपन साढ़ा इ'यां जि'यां आम बच्चें दा निकलदा ऐ, में निं समझदा कोई खास, कोई स्पैशल, लेकिन एह् है कि असी बचपन च गै थोह्ड़े तेज तरार हे और फैमिली च अस चार भ्राऽ ऐं। ठीक। ते दो भैनां ते फादर मदर और फिर सारा समाज और दोस्त सज्जन। बचपन च असें इक कठुआ स्कूल न, साढ़ा इक सैंट्रल स्कूल ऐ, उत्थै पढ़दे रेह्। ठीक। ओह्दे बाद हाई सकैंडरी स्कूल पढ़दे रेह्। लेकिन उस लाइफ च असें जि'यां थोह्ड़े जेह् बड्डे होए ते असीं इक स्ट्रगल शुरू करी दित्ती। ठीक। लोकें दे हक च, गरीबें दे हक च, ठीक। मजलूमें दे हक च, ठीक। किसानें दे हक च, ठीक। स्टूडेंट्स they हक च। ओके। As a small student. ठीक। असी आखी सकने आं कि when I was, असी 77, 78 दी गल्ल करचै, जिसलै 11वीं 12वीं पढ़ा ने आं, जी। ऐ, ते असें जेलां बी दिक्खना शुरू करी दित्तियां। कदें बस फेयर दा कराया, बस दा कराए पर स्ट्रगल, जेह्ड़े हाई स्टूडेंट कंसैशन ऐ, जी। ओह्दे बड़ी लड़ाई होई साढ़ी। ठीक। और दूआ नंबर, इक इस जेल चली गे, ओह्दे बाद फिर कदी लड़ाई लग्गी बिरला फैक्ट्री दे मजदूरें दी, उं'दे कन्नै रेह् आं। अच्छा। ते उं'दी बड़ी मदद कीती, बहुत कुछ कीता। ठीक। सारे लोकें, मेरे फादर साहब बी मदद करदे रेह्, ते ओह् फिर आदत ही सारें। ठीक। फैमिली ऐसा माहौल हा। ठीक। मेरे फादर साहब ने बी 62 च इलैक्शन लड़े दा। ओके। ते थोह्ड़ा उस पोलिटिकली घर दे अंदर इक विचारधारा ऐ। सोच ऐ। ठीक, ठीक। ठीक ऐ, लेकिन अस इक प्रोग्रेसिव धड़े कोला उसलै बिलोंग करदे रेह् आं उस जमाने च। ठीक, ठीक। तो गलाने दा मकसद एह् ऐ कि स्टूडेंट लाइफ बड़ी अच्छी असें गुजारी ऐ। एज ए स्पोर्ट्स मैन बी रेह् आं, ठीक। खेलदे बी रेह् आं और लड़दे बी रेह् आं, ठीक। स्ट्रगल बी करदे रेह् आं, झगड़दे बी रेह् आं, आवारागर्दियां बी करदे रेह् आं। जी। जो बच्चा करदा, ओह् असीं सब कुछ कीता, फिर एंजॉय the life. ठीक, ठीक। जो करदा, सिर्फ इक कम्म निं कीता, ना सिगरट पीती, ना शराब पीती, ठीक। कोई गलत कम्म निं कीता। ओह् सानूं ओह् थोह्ड़ी ओह् आदत निं ऐ। नेईं। असीं सारे जेह्ड़े दोस्त हे ना, जी। सेह्त बनाने दे बड़े शौकीन हे उसलै सारे। ठीक, ठीक। सवेरे उट्ठना, इद्धर दौड़ना, इद्धर दौड़ना, हैं? ठीक। ओह् बचपन जेह्ड़ा हा साढ़ा, ओह् सारें दा हैल्थ आह्ले पासै बड़ा केयर हा। ठीक, ठीक। फिर ओह् इक समें हा ते 10वीं 11वीं च असीं थोह्ड़ी हारी समझ आई, ठीक। काफी समझ आई कि इत्थै साढ़े कुछ लीडर हे, जिनें लीडरें बड़ा तंग कीते दा हा उस जमाने च। ओके। ते फिर असीं बचपन च गै समझी लैओ कि इक टारगेट होई गे मन च कि हून इं'दा कि'यां खात्मा करना ऐ, ओके। एह् कि'यां सिद्धे करने न और सिस्टम कि'यां सिद्धा करना ऐ। लोकें दे हालात अच्छे नहीं हैन। जी। अस ते अपने इक छोटी जेही जमींदारी ही, साढ़े छोटे जमीन हे, ठेकेदार करदे हे मेरे फादर साहब, कंट्रैक्टर हे। ठीक। पैह्ले, ओह्दे कोला पैह्ले किसान हे। इ'यां छोटे छोटे कारोबार करियै अग्गें निकले। लेकिन एह् रौह्ने आह्ले अस कठुए दे आं, कोई कम से कम 5000 साल पराने। ओके। पैह्ले असी पांडवें कन्नै आए हे। ठीक। जेह्ड़ा एह् साढ़ा क्लैन ऐ, ठीक। अंदोत्रा। ठीक, ठीक। एह् पूरा 5000 साल पैह्ले जिसलै अज्ञातवास होआ ना, हां जी, हां जी। पांडवें गी, ठीक। तां साढ़ी फैमिलियां उं'दे कन्नै आइयां हां ते एह् जंदे बारी इत्थै सैटल होई गे कुछ फैमिलियां, ओके। जेह्दे च कि अज्ज बी ओह् तिन्न, कठुए दे त्रै हिस्सें च कठुआ डिवाइडेड ऐ। ठीक। तिन्न हिस्सें च। ठीक। और कठुआ त्रै हिस्सें च डिवाइडेड ऐ, तरफ तजवाल, तरफ मंजली और तरफ पजवाल। ठीक। एह् तिन्न ब्रदर ने, ठीक। जिंदे पर इस जमीन दा सारा नाम ओह् ऐ, सारा किश ऐ। ओके। तो इ'यां खानदानी लोक आं असी, हेरिडिटिकली इत्थुआं रौह्ने आं, जमीन साढ़ी, असी दी खुशबू, मिट्टी साढ़े बजुर्गें दी आंदी ऐ। तो लगदा कि, और बड़ा प्यार ऐ इस इलाके कन्नै साढ़ा। जित्थै मर्जी फिरी आने आं। जी। फिर अस इत्थै, और एह् जगह दे बारे तुसें सनाना चाह्न्नां, इन्ना अच्छा इलाका ऐ कठुआ। जी। तुस इत्थै कोई बूह्टा लगाओगे, चाहे ओह् ठंडे इलाके दा, गर्म इलाके दा, सर्द इलाके दा, और चाहे साउथ इंडिया दा जां मिडल इंडिया दा, चाहे जेह्ड़े मर्जी इलाके दा, तुस इत्थै प्लांटेशन दिखगे, इन्नी सुंदर, और फिर फसल इत्थै बड़ी अच्छी होंदी। वाह। एग्रीकल्चर इलाका ऐ, बड़ा अच्छा इलाका ऐ, जेह्ड़ा एह् नैह्र कोला थल्ले। जी। और नैह्र कोला उप्पर साढ़ी इक कंढी ऐ, जि'यां पूरा इलाका ऐ। बिल्कुल। ते बेहतरीन इलाका ऐ, पानी इत्थै बड़ा, हून ते पानी अजकल तुसी जेह्ड़ा वाटर टेबल थल्ले जा दा ऐ, जी। ओह्दे कारण एनवायरनमेंट दे और कुछ कारण गवर्नमेंट दियां नलायकियां, बिल्कुल। ओह्दी बजह कन्नै सब किश होआ दा। ओह्दे आस्तै ते अस लड़ा ने, अग्गें गल्ल करा ने। इस करियै बचपन च असें स्टूडेंट लाइफ च स्टूडेंट कन्नै बड़ी बड़ी स्ट्रगल कीती असें। मेरे कन्नै स्टूडेंट साढ़े कन्नै चलदे रेह्। उसलै असें इक ऑर्गेनाइजेशन खड़ी कीती, SYF, अच्छा। Student and youth federation. ठीक ठीक। है। और मेरे ख्याल है कि बड़ी स्ट्रांग स्ट्रगल होई। 78 च इक बरियाम सिंह होर उत्थै पुंछ च डैथ होई ही उं'दी। ठीक। तुसें इस गल्ला पता नहीं हो, जेह्ड़े ओह् MLC साहब यशपाल जमन, ओह् उ'नें स्ट्रगल शुरू कीती, ओह् बी, ठीक। ओह् चली गेदे न, ओह् डैथ होई गेई उं'दी। ठीक। तो गलाने दा मकसद एह् ऐ कि पुंछ कोला लेइयै ते कठुए तगर, और कठुए ने बड़ा सैह्योग कीता उस एजिटेशन दा, ठीक। जेह्दे अस उसलै निक्के निक्के नौजवान हे, पत्थर ही चलदा हा इत्थै छड़ा। ठीक। इ'नें कश्मीर दा पत्थर दिक्खे दा ऐ, कठुए दा पत्थर दिक्खेआ निं कुसै। में ईमानदारी नै गल्ल करां। ठीक, ठीक। पत्थर ही चलदा हा इन्ना, और साढ़े बिच शैह्र च खड्ड ऐ। ठीक, ते हां। खड्ड ऐ। बिल्कुल। और खड्ड भरोई दी पत्थरें ने, मेरे सड़कें च लोकें नसाई ओड़ी दुनिया सारी। ठीक, ठीक। और बड़ी स्ट्रगल होई उस जमाने। और फिर कठुए दे अस जिन्ने बी यूथ हे, तो निकलियै ते जम्मू जलसे करदे रेह् असीं। अच्छा। ब्राह्मण सभा दे सामने बैं जलसे, डांगा लेई खड़ोते रेह्। हां, परेडा। क्या बात ही, निक्के निक्के मुड़े जी। और उत्थै स्टेजां लोकें दियां लुट्टी लैंदे रेह् लोक। ओह् कोई तुस जलसा करा दे ओ, जे बड्डे बड्डे लीडर, ते मुड़े आए, तुं'दा जलसा खोही लैंदे ते आपूं जलसा शुरू। ठीक। ते साढ़ा पुत्तर कोई जलसा नहीं खोही सकदा। ठीक, ठीक। साढ़े असी स्ट्रांग लोक हे, जंदे इत्थों किन्नी दूर ऐ उत्थै, बस्सें जाना ते की जाना, बिल्कुल, बिल्कुल। इंतजाम करना। RS पुरा, बिश्नाह, अखनूर, तुस आखा दे छंब, जी। छंब में एज ए 78, 11th class दा स्टूडेंट, में छंब जलसे कीते। क्या बात। क्या बात करे तुसी। क्या बात। छंब आह्ले आखो जी, साढ़ा बचपन। उ'नें याद होग जेह्ड़े उस जमाने दे लोक होङन उत्थै। केई, बिल्कुल, बिल्कुल। केई कुड़ियां साढ़े कठुए ब्होई दियां, जेह्ड़ियां मी उस जमाने च जानदी, केई मुड़े मी जानदे। में फिर बाकफी होई मेरी उं'दे नै बाद च, ठीक, कि ठीक। असी ओह् ऐ, ओह् ऐ। ठीक। ऐसी गल्ल निं ऐ। ठीक। ते इस करियै ओह् बड़ी भारी असें स्ट्रगल लड़ी उस जमाने च। फिर बिरला फैक्ट्री दे मजदूरें पर लड़ी। जी। और दोनें टाइम असी दो तिन्न बारी, तिन्न चार बारी अंदर रेह् आं। ठीक। और पुलिस ने बड़ा मारेआ, बड़ा कुट्टेआ, बहुत कुछ कीता। ठीक। में शौक होर असी किट्ठे, इक बारी पुलिस लग्गी, में फड़ोई गेआ नसी। ते ओह् बड़ी, फिर पुलिस ने बड़ा कुट्टेआ। हां। हालांकि साढ़ा कोई मकसद ना डिस्ट्रक्शन हा, जी। साढ़ा कोई मकसद नहीं कि कुसै गी कोई तंग करना, कि अन्याय करना। हां, गलत दे खिलाफ असी नहीं बर्दाश्त करदे। नहीं, बिल्कुल। एज ए स्माल बॉय, बगैर दाढ़ियों, कोई दाढ़ी मुच्छ नहीं साढ़े कुसै दे। ठीक। जिसलै असें स्ट्रगल शुरू कीती। इस करी आई लीडर इ'यां माई शामी नौकरियां छोड़ी छाड़ियै ते हून लीडरी करी ना कि नौकरी करनी, इ'नें लीडरी करनी। बिल्कुल। सारी चोरियां करियै ते बाद च आखना लीडर बनना। हां। लीडरी भाई साहब बचपन तो शुरू करेगा इंसान। जी। स्ट्रगल। असी emotionally, scientific, hereditically, we are the born leader ऐ। अस ओह् लोक ऐ। साढ़े खून च यार, असें दूरों पता लगदा इस बंदे दी परेशानी केह् ऐ। बिल्कुल। असें कदी राती फोन बंद नहीं कीता, नेवर, कदी नहीं कीता। कुसै गी गल्ल गी कोई तकलीफ होई जा, परेशानी होई जा, बिल्कुल। कोई बंदा चली आया, उसी खाली नहीं मुड़ेआ, ओह्दी गल्ल सुनी। एह् लीडर हवा आई, तूफान ऐ, इ'नेंगी आखदे accidental leader. Okay. Accidental leader. में नहीं मनदा नहीं कोई लीडरशिप। ठीक। They are, एह् MLA होई सकदे न, MP होई सकदे न, एह् कोई मिनिस्टर भी होई सकदे न, बिल्कुल। लेकिन लीडर नहीं होई सकदे। बिल्कुल। For your confirmation, बिल्कुल। लीडर बनना is not easy. बिल्कुल। और this is very tough. बिल्कुल। है? इस करियै तां नेताजी सुभाष चंद्र बोस उ'नें लोकें कन्नै नांऽ जुड़दे हे। एह् कोई नत्थू भग्गू उट्ठियै खड़ोइयै सारे, हां। इस करियै ओह् इक बचपन दा जेह्ड़ा साढ़ा बड़ा स्ट्रगल आह्ला बचपन हा। और छोटी छोटी साढ़ियां जरूरतां उस जमाने च, अज्ज ते बड़ियां नीड्स, रिक्वायरमेंट, जी। कुछ नहीं समझदा में, असीं कोई एड्डा खर्चा नहीं, एड्डा कुछ नहीं। इक सिनेमा हा इत्थै कठुए, हैं, कदी कदी असीं उत्थै फिल्म दिक्खने जाना असीं सारे, हां, लोक उत्थै लाइन च लगदे रेह्, सानूं टिकट इ'यां लब्भी दी रेही। क्या बात है। क्या बात है, सच्ची गल्ल कर। क्या बात है। साढ़े ऐसे, और जित्थै मर्जी बेही जाचै असी। हां। एह् बी गल्ल है, ऐसी रब दी दया ही, ठीक। कि साढ़ा बचपन बड़ा रंगीन बचपन हा। ठीक, ठीक। बहुत अच्छा। ठीक। ओह्दे बाद फिर अस ठीक। कालेज चली गे, स्कूल च अग्गें अग्गें बधदे गे। ठीक। फिर एह् सिस्टम बदलदा गेआ। ठीक, ठीक। ते इस करियै बचपन बड़ा कलरफुल बचपन हा, ब्यूटीफुल। ठीक। हां, बड़े इसलै गोरे चिट्टे बंदे हे असी। ठीक। हैं? एह् असें धुप्पां धप्पां फूकी फकोई असीं एह्दे बाद स्ट्रगल च ठीक। बोली पाले गे। ठीक, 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 ठीक। ते सर, इत्थों गै में इक होर गल्ल मेरे मन च आई कि जि'यां अज्ज दे बच्चे न जां बड्डे होइयै बंदे च फिर बी थोह्ड़ा जिगरा आई जंदा ऐ प्रोटेस्ट करने दा, लेकिन 11वीं दा बच्चा जेह्ड़ा मसां 16-17 साल दा होंदा ऐ, तुं'दे च इन्ना करेज किन्ना हा कि तुस पुलिस दी फेस करने तों डरदे निं हे कि अज्ज तुं'दे पर केस पेई जा, तुं'दा कैरियर बर्बाद होई सकदा? मतलब उस चीज दी निडरता तुसें कुत्थूं आंदी? दिक्खो, लोकें गी कैरियर सोचदे कि सरकारी नौकरी। अस सरकारी नौकरी बट्टे पर रक्खी दी। अच्छा। बचपन दा ही। पत्थरे पर रक्खी दी। ठीक। समझो, we never care the government service. ठीक, ठीक। कुसै दी मुलाजमत साढ़े दमाग च नहीं है। ठीक। हून जिस बंदे ने सोचना मैं नौकरी करनी है, मैं करैक्टर सर्टिफिकेट चाहिदा, ते बाकी रेही जेह्ड़े करैक्टर सर्टिफिकेट बनाने आह्ले, उं'दा अपना है। हां। जिन्ने लोग करैक्टर सर्टिफिकेट बनांदे न, कदी नोट करेओ, जिन्ने लोग जी, जी। रोज चोरी करदे, दफ्तरें लोकें पैसे लुटदे न। बिल्कुल। और इक इक चीज दी चोरी करदे और फिर करैक्टर सर्टिफिकेट लोकें, हां। एह् करैक्टर, एह् बच्चे दी, जैसा बच्चा है स्कूल पढ़ा दा, ओह्दे करैक्टर दी असैसमेंट करनगे कि he is characterless or character. Oh, I am sorry. बिल्कुल। मैं सरकार, मेरी सरकार होए ना, कोई स्टूडेंट गी कुसै किस्म दा करैक्टर सर्टिफिकेट नहीं लैना पौना। उस बड़ी जेह्ड़ा पढ़ने आस्तै करैक्टर सर्टिफिकेट। बिल्कुल। मैं ते क्रिमिनल गी बी पढ़ाना चाह्ना, पढ़ने चाहिदे सारे, सुधरने चाहिदे देश। बिल्कुल। एह् ते ऐसे बाहियात लोक आई गे न, जिन्हां 12वीं बाद, 12वीं पास करने बाद आखा दे न, "थुआढ़ा इंटर्नशिप होग।" हां। What is this nonsense? एह्दा मतलब ओह्दी 12वीं पास नेईं ऐ। हां। ओह्दा होंदा हा कि प्रोफेशनल कालेज च जाने आस्तै उस बच्चे गी एंट्रेंस दा देना पौंदा। What is the mean of entrance? इस करियै में गलाना चाह्ना, एह् अगर एह् सोचदे रौह्न लोक भई असीं करैक्टर सर्टिफिकेट, असें करैक्टर करूक्टर दे बारे च जानदे। ठीक। असीं बेस्ट करैक्टर दे बंदे आं। बिल्कुल। अस मनदे नहीं करैक्टर आह्ले, एह् अपने आप करैक्टर आह्ले। अस इं'दे कोला अच्छा करैक्टर रक्खने आं और बधिया जिंदगी जीती ऐ, साफ सुथरे आदमी असीं। बिल्कुल। एह् जेह्ड़ा ते स्कूल जाने आस्तै, कालेज, असें अपने, फॉर your information, अपने बचपन दियां जिन्ने असें अगर अपने स्टेट सर्टिफिकेट बनाए, मैं अपना आपूं बनाया। अच्छा। यस, I was, मैं 11वीं दाखल होना हा, स्टेट सर्टिफिकेट बनाया, आपे बनाया। एह् बड्डी गल्ल ऐ। यस। बहुत बड्डी गल्ल। मैं बाहर ग्रेजुएशन कीती, असें कार्ड अपना आपूं बनाया, ठेकेदारी शुरू कीती। स्हेई। मैं नहीं समझदा कि कोई बच्चा अगर चाहे तो कोई नहीं, बच्चा जो भी चाहे, फॉर your information, नौकरी दी गल्ल करचै, अस पढ़दे रेह् आं 13वीं, एनुअल फंक्शन हा। ठीक। साढ़े अशोक होर उसलै करी गेदे हे ग्रेजुएशन, ते एह् थोह्ड़ा बहुत इं'दा कारोबार दा सैट्ट होई गेदा हा। ठीक। ते माड़ा मोटा धक्काशाही चलाई लैंदे, चल रेह्। ते फंक्शन करना उत्थै इक बधिया। ठीक। याद नहीं कि ओह् पजामा कुर्ता उस जमाने इक स्याना हा, और ओह् मेरे आस्तै स्याना हा, हां। इन्न स्याया। हां। ते फिर स्हेई फिरी ओह्दे बाद में इसी पैह्लें, असें सवाल ऐ कि किन्ना प्यार हा। ठीक, ठीक। तो क्या वक्त हा? ठीक। इन्ने ज्यादा आदमी कोल अखराजात नहीं थे, फॉर your information. ठीक। लेकिन उत्थै असेंगी एज ए स्टूडेंट असेंगी एजुकेशन मिनिस्टर जानदा। बिल्कुल। मैं मोहम्मद शफी होरी कि कौन स्टूडेंट है, शेख अब्दुल्ला साहब जानदे कि कौन न। ठीक। मतलब दिक्खने दी गल्ल ऐ कि दे एवरीबॉडी जेह्ड़ा लीडर उस जमाने दे, जी। इ'नें 10वीं 11वीं आह्ले स्टूडेंट नेईं सारे जानदे। अच्छा। अज्ज जिन्ने बी 11वीं 12वीं दे स्टूडेंट न, ग्रेजुएट न, पोस्ट ग्रेजुएट न, जी। ओह् जिसलै नौकरी लभदी उसलै सड़कै जंदी, हां। पिट्टा दे होंदे, ओह् कोई मतलब नहीं, there is no mean. ठीक। में गला दा कि जिसलै में कालेज च हा, हामिदुल्ला खान, he was the adviser रेहा इत्थै। ठीक, ठीक। ते ओह् उद्धर पैह्लें डिवीजन कमिश्नर, 80 दी गल्ल कर रहे आं, ठीक। 80 च। ठीक। He was division commissioner of Jammu. ठीक, ठीक। ते ओह् भाई साहब इत्थै कालेज च फंक्शन होया, फंक्शन खत्म होआ दा हा ते में उट्ठियै इ'यां ग्राउंड च जा दा, ओह् बंदा मेरे मगर मगर आया। अच्छा। डिग्री कालेज ग्राउंड च में पिच्छे में दिक्खेआ, "ए नौजवान, ए नौजवान।" ओह् कश्मीरी हा, ऐ मनाल दा रौह्ने आह्ला, गोरा चिट्टा। ठीक। में पिच्छे मुड़ी दिक्खेआ, बड़ी गागल शागल पाई दी। ठीक। में आखेआ, "अफसर ऐ।" उसलै अफसरें गी बहुत नफरत कन्नै दिखदे। अच्छा। है ना? साढ़े मन च था कि सारें कोला बड्डे इ'नां, अगर अंग्रेजें अंग्रेज कड्ढे, एह् भैन दोबारा काले अंग्रेजें ने तबाही करी ओड़ी। ठीक। उसलै साढ़े दमाग च इ'यां होंदा हा। ओके। इनकलाबी बंदे हे। ठीक, ठीक। भगत सिंह, चंद्रशेखर, राजगुरु, सुखदेव, उं'दी क्हानियां पढ़नियां, लेनिन, स्टालिन, कार्ल मार्क्स, इस किस्म दी सोच इ'यां बड़ी ही एग्रेसिव ही असी। एह् उसी संत इक बारी ओह् Honourable Prime Minister of India Manmohan Singh साहब ने आखेआ, मेरी कताब रिलीज होआ दी, में कताब बी लिखी दी। अच्छा। ते ओह् रिलीज करा दे, जिसलै मेरा भाशन देआ दे हे आपूं, जी। आखदे, "एंग्री यंग मैन।" ठीक, ठीक, ठीक। 2004 दी गल्ल। ठीक, ठीक, टाइटल। मेरा गलाने दा मकसद एह् कि ओह् जिसलै एह् लोक, उन्नै नवीन कृष्ण आवाज मारी, में पिच्छे दिक्खेआ, कहदे, "यार, एह् इतने सुंदर हो, इतने स्मार्ट हो," जि'यां बच्चे आखदे न, स्मार्ट ते असी है ही उसलै, कोई शक्क नहीं है। जी। हैं? ते "इतने सुंदर हो यार, ये क्यों डिस्ट्रक्टिव काम करते हो?" मैं कहा, "जो आपने गागल पहनी है ना, मैं पहन लूं, मुझे भी ऐसा दिखाई देगा। ओके। और मेरी पहनो, मैं एक कंस्ट्रक्टिव दिखाई देगा। ये फैसला गागल का है।" जी। "अच्छा छोड़ो, नौकरी करोगे?" हां। मेरे मगर पेई है। ठीक, ठीक, ठीक। तुस करैक्टर दी गल्ल करो, तुहानू गल्ल सनाई ओड़ां। ठीक, ठीक। "नौकरी करोगे?" कोई ने पुच्छेआ तेरा करैक्टर, किसी ने नहीं पूछा कोई बात। ठीक, ठीक। नौकरी कर, मार लेदा हा, कुट्टी लेदा हा, थाने, जेलां कटाई लेदियां। हून सौदेबाजी शुरू होई दियां कि हून सौदे कर लो, हून खरीदो कोई नहीं। बाद "नौकरी करोगे?" मैंने कहा, "मैं पढ़ रहा हूँ, आपको लग रहा है कि नौकरी कर रहा है? नौकरी करने आया हूँ, पढ़ने आया हूँ मैं।" ठीक। "और मैं, आपको कैसे पता है मैं नौकरी करनी है? हर बंदा पढ़ता है नौकरी के लिए, हम तो पढ़ते हैं नौकरी के लिए।" ठीक। "नौकरी फिर भी करोगे? नौकरी, आपको नौकरी देते हैं हम, हाँ। अच्छी नौकरी देंगे।" हाँ। बड़ा तंग किया उन्नै भैन। ठीक। मैं कहा, "जो नौकरी मांगूंगा दे दोगे आप?" आखदा, सोचे फंस गया। हाँ। "हाँ जी, बिल्कुल।" हाँ। "हाँ, बोलो।" मैं कहा, "वो शेख अब्दुल्ला साहब बैठे जिस कुर्सी," साढ़े कालेज शेख अब्दुल्ला बैठे थे। हाँ। मैं, "जिस कुर्सी पे शेख अब्दुल्ला साहब बैठे हैं ना, उधर बिठा दे, वो बनना चाहता है।" This is my 13वीं बनने दा स्टूडेंट, 80 दी गल्ल करना। गट्स चाहिदे न सर, राइट बोलने सर दे, बिल्कुल। गट्स नहीं, साढ़ी सोच केह् ऐ? गट्स ते होई गे, गट्स कोई चना मार लेइयां ते गट्स होई गे, कोई गालां कड्ढ लेइयां, गट्स होई गे। ठीक, नो। ठीक, ठीक। This argument, okay, before the Deputy Commissioner, ठीक, कि उत्थै बठाई सना तूं? हां, बिल्कुल, बिल्कुल। में ते उत्थै बैठना ख्वाहिशमंद, तूं मिगी इत्थै बठाना। हां। थुआढ़ी दया कन्नै, रब दी दया कन्नै शेख साहब एमपी नहीं बने। फॉर your confirmation, दो बार एमपी भी बनी है। बिल्कुल, बिल्कुल। मैं कैबिनेट मिनिस्टर बनेआ, चीफ मिनिस्टर होंदा है, लेकिन चीफ मिनिस्टर इस करियै बनेआ ऐसी स्टेट च, और जिदे आस्तै मैं लड़ाई लड़ां, ऐस करियै नहीं बनेआ क्योंकि जेह्ड़ा माहौल है बने दा, कश्मीर ने अपनियां सीट्स ज्यादा, फिर इज्म, मजहब, हां। फिर रीजन, रिलीजन, हां। फिर उसी सारे ओह्दे बिच साढ़ा एह् बनना था ही नहीं। बिल्कुल। लेकिन टारगेट अज्ज भी अस उस गल्ल गी चले दे आं भी क्यों लोकें गी इंसाफ देना ते इक जगह पर पुज्जने पौंदा, अदरवाइज बड़ा मुश्किल ऐ। बिल्कुल। इ'यां अस किन्नियां लड़ाइयां लड़गे, किन्ना कुछ करगे, करा ने आं अस, कोशिश करा ने आं। तो मेरा गलाने दा मकसद ऐ कि उस जमाने च असी उत्थै टारगेट रक्खी फिरा दे। बिल्कुल। नौकरी दी गल्ल करा ने, करैक्टर दी गल्ल, ओह् जीरो होई जंदी उत्थै। ठीक। राइट? ठीक। जेह्ड़े बच्चे, जेह्ड़े बी नौजवान सोचदे न कि सानू कोई करैक्टर खराब होई जाएगा एजुकेशन दा, और जेह्ड़ा कोई अफीसर आखदा तेरा करैक्टर खराब होई, उस जगह पुत्तर तू अपना करैक्टर सांभ, साढ़ा करैक्टर ठीक ऐ। करैक्टर बंदे गी खुद पता होना चाहिदा कि मैं ठीक ऐ जां गलत ऐ। अगर ही नो, she know कि I am well, मैं गुड, अच्छा ऐ, बेस्ट ऐ, कोई जरूरत नहीं कुसै दी सर्टिफिकेट लैने दी। और सर्टिफिकेट जीरो होने चाहिदे। There is no need of any certificate for a young generation. I am sorry for that. नहीं, नहीं, बिल्कुल। और ये छड़ियां फार्मेलिटियां, बकवास, छड़ा बकवासनामा, इंटरव्यू, एग्जाम, this that, बच्चे गी खज्जल करदे पढ़ने आस्तै। You know, right to education, there is a fundamental right. Exactly. है? एग्जैक्टली। इन्हें साला उसी छड़ा कॉन्स्टिट्यूशन राइट बनाई ओड़ेआ। हां। फंडामेंटल राइट they अंदर सरकार दी रिस्पांसिबिलिटी ऐ कि ओह् बच्चा केह् करना चांह्दा, उसी ओह्दे काबल करना ऐ। बिल्कुल। सरकार, the duty of the government कि एनी पर्सन, एनी स्टूडेंट, अगर ओह्दी ख्वाहिश बनदी ऐ कि मैं महाराज पढ़ना ऐ फर्दर, जी, तो उसी रोकी नहीं सकदे। There is no any restriction, obstacles. ते सोची लो कि ओह् महाराज ओह्दे नंबर घट्ट आए दे, कुतै नहीं लिखे दा। बिल्कुल। When he is pass, he is pass. तुसी उसी गलाओ, हां, जिसलै उन प्रोफेशनल कालेज च जाना ऐ, उत्थै ओह्दी भाई तुसी ओह्दा तुसी एग्जाम लाओ, जो मर्जी लाओ। बिल्कुल। रूटीन दी एजुकेशन च तुस करा दे ओ। बिल्कुल। बकवासनामे, आपूं किन्ने किन्ने पढ़े दे तुस सारे जानने आं, नहीं? हां। सारे जानने आं, हैं? बिल्कुल। और इंदी पढ़ाई जेह्ड़ी ऐ, असली पढ़ाई लोकें गी जेह्ड़ी लोक लैना चांह्दे न, अज्ज दिक्खो, एजुकेशन गी तुस रोकगे, अगर बच्चे जानगे कुत्थै? बिल्कुल। Where they will go? बिल्कुल। Very clear. तो में गला दा हा कि एह् जेह्ड़ी जिंदगी असें स्टूडेंट लाइफ, कालेज लाइफ जेह्ड़ी कट्टी ऐ असें, बड़ी बधिया लाइफ कट्टी। खेलदे रेह् आं असीं, इंटर यूनिवर्सिटी खेली, ओह् बी खेले, नेशनल खेलियां, हैं, जलसे कीते स्टूडेंट दे, बड़े बड़े तगड़े जलसे कीते। जी। हैं, बहुत कुछ कीता as a student, as a small student and big student and mature student. ठीक। उसदे बाद ते असीं लीडर ते असीं पैह्लें बनी गेदे हे। जी। कुसै ने केह् बनाना असें? कोई बनाएगा? असें सिर्फ चाहिदी कुर्सी चाहिदी भी, एह् कुर्सी लब्भी जा ते असीं चलाई लैनी ऐ। हां। सानूं जेह्ड़ी मर्जी कुर्सी देई ओड़न। बिल्कुल। जेह्ड़ा फेल आदमी ने इस हिंदुस्तान च जिदी कुर्सी, उसी आखेआ मिगी दे। जेह्ड़ा फेल ऐ, में चैलेंज कन्नै देना, मिगी कुछ नहीं चाहिदा, असें कोई ख्वाहिश नहीं ऐ। ठीक। लोकें गी ख्वाहिश एह् चाहिदा, ओह् चाहिदा, नथिंग। सवेरे उट्ठेआ, दुद्ध पीता गलास इक। ठीक। राइट? ठीक। नराते ने, इन्ने लोक बर्त रखदे। मेरी मदर नराते चली हियां पिछले बारी ते, अच्छा। ओह् नराते दुस्सी जंदे। ते ओह् फिर ओह् नराते असीं, साढ़े आस्तै इ'यां होई गेदे न, जदूं कोई अग्गें कोई चेंज आनगी ते पता नहीं केह् ऐ, I don't know. ठीक। इस करियै नराते रक्खे दे। तो अदरवाइज फिर असीं भी, मैं थोह्ड़ा जेहा खाना खाई लैन्ने सवेरे उट्ठियै। ठीक। लेट, दो टाइम रुट्टी खन्ने आं असीं। ठीक। मिगी सनाओ, किन्नी कु'क बंदे दी तमन्ना ऐ, ख्वाहिश ऐ? हां। सारा दिन फिरदे रौह्ने आं, सुआ गड्डी दे तेले दे इक पैसे दा खर्चा नहीं ऐ। बिल्कुल। जां तुस आए ते चाह् पलानी, एह् रूटीन ऐ, एह् सिस्टम ऐ, सियासत ऐ। ठीक। तो गलाने दा मकसद ऐ कि आदमी गी चाहिदा केह् ऐ भाई दी? और एह् जेह्ड़ा माहौल बने दा इसलै, जेह्ड़ा माहौल तुस दिक्खा दे ओ, जी। अगर इस माहौल गी तुस, अगर होर रूटीन अगर चलदा रेहा, मैं दावे ने लिखी देना, लोक, सारी दुनिया भिक्ख मंगा दी होग सड़का पर, जेह्ड़ा माहौल इ'नें खड़ा कीता ऐ। बिल्कुल। और तुस पढ़े लिखे बच्चे हो, बिल्कुल। तुस भी कारोबार करना चांह्दे हो, नौकरी करना चांह्दे हो, सब कुछ करना चांह्दे हो। जी। नहीं कुछ है, चल यार, मोबाइल ते आई है। हां। ओह् बी गवर्नर साहब ने गलाया कि तुसीं मोबाइल रक्खे दा, पर टैक्स कैं नहीं दिंदे? ओह् बी गला दे, तुसीं बी छोड़ी देओ। यंग जनरेशन गी, सारे बच्चें कोल कैमरे नहीं खरीद सकदे डैडी। नहीं, नहीं खरीद सकदे, बिल्कुल। नहीं खरीद सकदे। Not affordable. और इक मोबाइल लेइयै कुसै ने अपना कम्म, थोह्ड़ा थोह्ड़ा कारोबार चलाए दा। बिल्कुल। और इ'नेंगी इन्नी नफरत ऐ बच्चें कन्नै, कुतै मोटरसाइकल लेई बच्चे जा दे ते ओह् खोही लै दे। हां। हैं? कदी और इक तरफ असी लड़कियें गी स्कूटियां दिन्ने आं, लड़कें गी ओह् दिन्ने आं भी इ'नेंगी फैसिलिटेट करना चाहिदा बच्चें गी। हां। इं'दे कोल लैपटाप होना चाहिदा, फलां, और अस गलाने आं इं'दे कोल अच्छा मोबाइल होना चाहिदा, गलाने आं। बिल्कुल। सरकार दे बड़े नारे लाने आं, ते जिसलै टैक्स लान लग्गने आं ते गलाने दे तूं फोन रक्खे दा। हून ते राशन पर आई गेई बारी। हां। राशन दी वेरीफिकेशन होआ दी ऐ। हां। उ'नें गलाया भी जेह्दे कोल अगर मोबाइल होएगा ते ओह् कि'यां राशन की खा दा? हां। ओह् रोटी खानी चाहिदी। बीपीएल खत्म, खत्म होई गेआ। नहीं, बिल्कुल, बिल्कुल। फिनिश। मतलब हून पोजीशन एह् बनी, उ'नें आखेआ कि सरकारी जमीन ऐ, his excellency governor साहब, एलजी साहब कल परसों तकरीर कश्मीर च करा दे न और कश्मीर गी गला दे न कि कश्मीर आह्लें गी कि भाई साहब, एह् सरकारी जमीन ऐ, मतलब सानू सारें, ओह् कश्मीर च बोलन, जम्मू बोलन, जित्थै बोलन, ओह् सारा सांझा ऐ। बिल्कुल। बोला दे कि एह् सरकारी जमीन ते तुसें गी छोड़ने पौनी, ये तो हमने ले ली है वापस। हां। ओह् कागज इ'नें करने कट्टी ओड़ी दियां, ठीक। गिरदावरियां और, हां, बिल्कुल। इंतकाल कुछ लोकें दी खोई ली है, बिल्कुल। बोर्ड लाई ओड़े न। आखदे, ये तो हम वापस लेंगे और जो बड़ा पैच होगा, वहां हम इंडस्ट्री लगाएंगे। अच्छा। भाई साहब, ये यूपी बिहार है इंडस्ट्री लाने आह्ला? हां। ये इन्वायरमेंट आह्ला एरिया है। बिल्कुल। अब हिमालयन एरिया है, बिल्कुल। हिमालयन रीजन है, बिल्कुल। क्लाइमेट दा इक भरे दा आबो हवा, सुंदर इलाका है। जी। तो उसी डैमेज करना चाहना, इसे पॉल्यूशन कन्नै, बिल्कुल। बर्बाद करना चाहते हो। बिल्कुल, बिल्कुल। ओह् जमीनां खोइयै इंडस्ट्री लगानी ऐ। फिर आखेआ जेह्ड़ी छोटे छोटे लोकें गी उद्धर कश्मीर आह्ले, अगर छोटी छोटी जमीनें जेह्ड़ियां, ओह् अस उद्धर थोह्ड़े ग्रेव यार्ड बनाई ओड़े। हां। मतलब लोकें दी धान लाने आह्ली जमीन खोइयै ते उत्थै कबरां दबानियां न, हां। लोकें दियां चाल खाने बनाने न। बिल्कुल, बिल्कुल। I am sorry of this thinking. बिल्कुल, बिल्कुल। हैं? तुस लेई आगे अरब दे ते दूए उत्थै ले बनाइयै ओह् माल। पैह्ले लोकें दी जेबा पैसे बी चाहिदे न। बिल्कुल। पैह्ले लोकें कोल पैसा है जां नेईं ऐ, कारोबार लोकें गी चुआनी दा निं ऐ, दो पैसा निं ऐ। और जेह्ड़ा कारोबार बी आस्ता आस्ता खत्म होंदा गेआ, बिल्कुल। खत्म होंदा गेआ। नौकरियां तुसें कुसै गी दित्तियां निं। जिन्नियां गवर्नमेंट सर्विस हियां, 2019 दियां तुसें विड्रा करी लेइयां। बिल्कुल। और जिंदे लोकें दे इंटरव्यू निकलने आह्ले हे रिजल्ट, जि'यां टूर एंड ट्रैवल्स दी ओह्दा असिस्टेंट प्रोफेसर लग्गने हे कुड़ियां उत्थै, वजारत लग्गनियां यूनिवर्सिटियें च, टूर्स एंड ट्रैवल दियां, उं'दे होए दे एग्जाम खत्म करियै परें मारी दित्ता। हां। क्वेश्चन एह् ऐ, फायर सर्विस च चोरी, सब इंस्पैक्टर च चोरी, है, और दुनिया भर दी चोरियां, और सपाही दी पोस्ट च चोरी। बिल्कुल। तुस करा दे केह् भाई? दी फुर्ती किस गल्ल दी ऐ? बिल्कुल। ते करैक्टर इं'दे जाते दे। हां। अज्ज सरकार बनाई, लोक, में आखना, लोकें च दम निं ऐ, अस दम लेई चला दे आं। अगर लोक अपना दम दस्सन, सारे सैह्योग करन, इक्कै बारी जिसलै बच्चे दा इंटरव्यू होया, टाइम बाउंड, फार्म भरोया, जी। टाइम बाउंड, फलाने दिन तेरा इंटरव्यू ऐ और फलाने दिन तेरा रिजल्ट ऐ। जी। This is very clear. एह् कि उसी इंटरव्यू दित्ते दा ते फार्म भरे दा ते 4 साल तक ओह्दी ओह् निं आंदी। हां। ते ओह्दी कट डेट जेह्ड़ी ओह्दी उम्र दी ऐ, हां। ओह् केह् ऐ फिर? बिल्कुल। What this nonsense? बिल्कुल। हून पढ़ने दे बच्चे दा दिक्खो ना केह् कीता ना, बच्चा अप्रैल तक करदा 6 साल दा होना चाहिदा ओह्दे च, स्कूल दाखल होने च, ठीक। फर्स्ट च। You tell me, मिगी दस्सो, में जनाब पुच्छना चाह्न्नां, जेह्ड़ा बच्चा अप्रैल दे बाद मई आह्ला ऐ, ओह् 7 सालें दा निं होई जाना हून? हां। जिसलै पढ़ना ना। बिल्कुल, बिल्कुल। मतलब छोटे बच्चे कोला लेइयै बिचले बच्चे और बिचले कोला उप्परले तक तबाही ऐ। में तुसें सारें गलाना चाह्न्नां। नहीं, नहीं, I am sorry. बिल्कुल स्हेई आखेआ। छोटे जे बच्चे, नन्ने मुन्ने बच्चे आखा, "तूं पढ़ी निं सकदा।" हां। इक तरफ बच्चे दा आखदे कि बच्चे दा, छोटे बच्चे दा हून कैलिबर जेह्ड़ा ऐ, बधेआ। बिल्कुल। बच्चे दी जेह्ड़ी ऐ ऊर्जा, ओह्दी शक्ति, ओह्दी सोच, ओह्दे बदलाव आया। जी। अगर ओह्दे बदलाव आया ऐ, ते में जनाब गी पुच्छना चाह्न्नां, ते उस छोटे बच्चे गी तुस कि'यां आखा दे कि ओह् उ'नें 6 सालें पढ़ाना? क्यों? बिल्कुल। ओह् 2 सालें सिद्धा होई गेदा ऐ। हां। नहीं, मतलब 6 साल दा कुत्थै छोड़ना तूं? हां। रुट्टी घरै निं ऐ, जनानी मर्द दोए गेदे होंदे न कमाई करने बी, कोई रुट्टी बनै घरै दी। बिल्कुल। मतलब बच्चे, छोटे जे बच्चे दी तुसी एजुकेशन दा एह् हाल करा दे। एह् जिन्ने देर एह् सरकार रौह्नी ऐ, थुआढ़े बच्चे कन्नै बहुत कुछ होना ऐ। हां। और उप्परला बच्चा पढ़ने आह्ले आखा दे, "तूं 12वीं पास होई गे, तूं इंटर, ओह्दा तूं एग्जाम देगा, फिर तूं अग्गें जाइयै 13वीं दाखल होगा, कालेज दाखल होगा।" What is this? हां। एह् केह् मतलब ऐ? हैं, उप्पर आह्ले गी आखा दे कि नौकरियां नेईं, ते जेह्दी नौकरी होई ऐ, ओह् चोरी होई। हां। गल्ल केह् ऐ? बिल्कुल। हर जगह झगड़ा, लड़ाई, क्लेश ऐ, हर जगह। और जेह्ड़ी बी नौकरियां हून लाइयां दो चार इ'नां, ओह्दे नर्सां लाइयां, लैबार्टरी टैक्नीशियन लगाए, एक्सरे टैक्नीशियन लगाए, 3 म्हीने आस्तै। मैडिकल कालेज ते 3 म्हीने आस्तै चलाना गै। हैं? बिल्डिंग पक्की, सरिया पक्का लग्गे दा, सीमेंट लग्गे दा, इन्ना मटीरियल लग्गे दा, तुस उस च बच्चे गी कच्चे ला दे, 3 म्हीने आस्तै ला दे। एग्जैक्टली। हैं? फिर हड़तालां करदा रौह्ग 3 म्हीने बाद। मतलब इ'यां इक फैक्ट्री लाई ओड़ी हड़ताल खोलने आह्ली हून। हां। हर चौथे दी कोई हड़ताल होनी चाहिदी। हां। फायर सर्विस आह्ले होर जुलूस कड्ढे दा कल बी, परसों बी कड्ढे दा। ते उं'दा, कड्ढा ने जी, कड्ढा ने, कड्ढा ने, कोई केह् कड्ढा ने? इस करियै मुश्किल ऐ। तुस जो बी होर बी किश पुच्छना चांह्दे, we are ready to face everything. हां। जि'यां तुस करैक्टर दी गल्ल करा दे ना कि तुं'दा बहुत ही ज्यादा स्ट्रांग करैक्टर ऐ, ओह् असेंगी लभदा ऐ जि'यां तुसें मिनिस्ट्रियां, जि'यां मिनिस्ट्री पोर्टफोलियो जि'यां संभाली, जां तुस हैल्थ मिनिस्टर बी हे, तुं'दे डिसीजन हे, ओह् डिसीजन ने बहुत ज्यादा इंपैक्ट कीता साढ़ी सोसाइटी दी। एज इन कि जेह्ड़े डाक्टर टाइम पर निं पुजदे हे, ओह् टाइम कोलू 5 मिंट पैह्ला पुज्जन शुरू होई गे। ओह् डाक्टर जेह्ड़े वर्दियां निं पांदे हे, एटीट्यूड च रैंह्दे हे, बाह्र प्राइवेट क्लिनिक हे चला दे, ओह् इक लाइन उप्पर आई गे। ते जेह्दी बजह कन्नै उस टाइम पर सारे लोक जेह्ड़े तुं'दे दीवाने हे, हर जगह तुं'दे फैन ही फैन हे। अज्ज बी जद असें कदें कोई गल्ल करिए हैल्थ मिनिस्टर दी जां कदें बी, ते लोक आखदे न, "असें हैल्थ मिनिस्टर चौधरी लाल सिंह होर गै चाहिदे न।" मतलब इस टाइप दा दिक्खो, लोकें, लोक एह् छोटी हैल्थ मिनिस्ट्री तक्कर ही महदूद निं रौह्न। लोक कोशिश करन कि मेरी पार्टी दियां सीटां कढान। अदरवाइज में इक दावे ने गलाना चाह्न्नां कि कुछ निं बनना थुआढ़ा। साढ़ा जो बनना बने दा, असें भुगता ने आं। ठीक। असीं कोई परवाह निं कुसै चीज दी, लेकिन थुआढ़ा लोकें दा बनने दा इक हैल्थ मिनिस्टर अच्छा, मतलब अगर तुसें गी अजमाइश होई भी एह् बंदा अच्छा ऐ, जी। ते उस बंदे ने जेह्ड़ी पार्टी ने गलत ऐ केह्? नहीं, नहीं, बिल्कुल। उस पार्टी गी अंडरस्टैंड करो कि पार्टी बनानी क्यों पेई। बिल्कुल। अच्छे आदमी गी पैह्ले 14 म्हीने मिनिस्टर रेह् आं, जी। ते चलो जी, तुसी एमपी इलैक्शन लड़ो। मतलब सोचो ना इस गल्ल दी। बिल्कुल। कि थोह्ड़ा स्ट्रीमलाइन कीता माड़ा सिस्टम, चुक्कियै ते लाई ओड़ेआ, जाओ चली जाओ दिल्ली। दिल्ली। अस दिल्ली चली गे। 10 साल आए मसां, दो इलैक्शन जित्ते, दिल्ली च मेरा नांऽ होएआ ते तकलीफ होई, "नेईं जी, इं'दी टिकट खोई लो," ते आजाद साहब आई गे, ओह् बी हरी होरी घर बेही गे। हां। ते क्वेश्चन एह्, फिर अस बापस आए, फिर दोबारा मिनिस्टर बनने आं, फॉरेस्ट कंजर्वेशन। जी, जी। फिर 10 म्हीने बाद मैह्कमा चेंज होई जंदा, हां। हैल्थ दा। फिर ओह् एम्स दिन्ने आं, ओह्दे च कालेज दिन्ने आं, सारा किश कम्म लाने आं, जमीनां दोआना, सब थोह्ड़े जेह् अरसे च, 10 म्हीने च इन्ना कम्म करने आं। बिल्कुल, बिल्कुल। ओह् फिर फॉरेस्ट चली जंदा। फॉरेस्ट दे अंदर 2 साल आना, फिर बाहर। असली च इत्थै लोकें गी चाहिदे चोर उचक्के, लोकें गी लुट्टन, पैसे किट्ठे करी करी, ते चंद लोकें दे घर भरोंदे रौह्ने दे, ते फिर ओह् मिनिस्ट्रियां चलदियां, ते अदरवाइज ते हाल बड़ा खराब ऐ। ठीक, ठीक। इस करियै मंत्री, मिनिस्टर बनना, फिर कंटिन्यू 5 साल उस नेईं रौह्न देना। जी। वजह एह् में जनाब गलाना चाह्न्नां। फिर एमपी लगातार जित्तना, ते फिर त्री बारी फिर जित्तना, में जित्तने आह्ला ऐ, फिर टिकट रोई, वजह एह् बड्डे जने इक ग्रुप ऐ इस देश च, ठीक। देश च और स्टेटें च, ठीक। इक गैंग ऐ, गैंग ऐ। ठीक। हर पार्टी च। ओके। जि'नेंगी अच्छे लोक नेईं चाहिदे। ओके। और जिसलै अच्छे लोक नेईं चाहिदे, ते फिर अच्छे लोकें बी अपनी पार्टी बनाई लैनी चाहिदी। बिल्कुल स्हेई। अगर लोकें गी अच्छी पार्टी अपनी बनाई लैंदे न, जी। एह् गारंटी ऐ, दुनिया दी कोई ताकत नहीं ऐ कि थुआढ़े बच्चे स्कूल नहीं जान कोई। हां। थुआढ़े बच्चा सारे दिन इंटरव्यू दी लाइन च लग्गी र'वै, 5-5 साल इंतजार करदा र'वै। अस आखने आं, मैनिफेस्टो लिखे दा असें कि कोई बी बच्चे दा जिसलै एग्जाम, ओह्दी जेल्लै फार्म लग्गी जा, उसी टाइम कन्नै मिली जा भी फलाने दिन तेरा इंटरव्यू ऐ। ठीक। एह् Service Selection Board, Public Service Commission, recruitment agencies, एह् केह् फ्राड न। बिल्कुल। कैह्दे आस्तै बनाई दियां न? हां। इं'दे कोल लाइन लग्गी रौंह्दी, 1000-1000 पोस्टां पेई रौंह्दियां। हां। एह् फिल नहीं करदे, बिल्कुल। भरदे नहीं। और भाई साहब जेह्ड़े आए नमीं, हून एह्दी सरकार चला दी इसलै, इ'नें आखेआ जेह्ड़े 2 साल कोला पैह्लें जि'नें बी नौकरियां सारियां खत्म। क्या आखदे मैह्कमे चला दे न? चला दा केह्ड़ा मैह्कमा ऐ? हां। एजुकेशन चला दा, हाई सकैंडरी स्कूल थुआढ़े सारे खाल्ली पेदे न। बिल्कुल। हाई सकैंडरी, हाई स्कूल खाल्ली पेदे न, मिडल स्कूल खाल्ली पेदे, प्राइमरी स्कूल थुआढ़े तुसीं क्लब कीते न, खत्म होई गे न, बिल्डिंगां थुआढ़ियां सारियां चोआ दियां न। हैं? केह्ड़ी दस्सना चांह्दे ओ? थुआढ़ा मैडिकल कालेज च डाक्टर नहीं हैन। थुआढ़े जिन्ने तुसें मैडिकल कालेज चार खोह्ले, सारें दी रैफर होआ दा जम्मू च। बिल्कुल। What this nonsense? हां। डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल च डाक्टर पूरे नहीं हैन। थुआढ़े कोल प्राइमरी हैल्थ सेंटर च डाक्टर नहीं है, इक डाक्टर नहीं है प्राइमरी हैल्थ सेंटर च। थुआढ़े कोल जेह्ड़े सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल च कोई स्पैशलिस्ट नहीं रेहा, सारे पर च इक नहीं है, नथिंग, जीरो है। थुआढ़े जिन्नियां डिस्पैंसरियां न, खाल्ली पेदियां न। ठीक। तो गलाने दा मकसद एह् ऐ कि तुस नौकर नहीं करना। हां। डेंटल डाक्टर, दुनिया दे दंदें गी बमारियां लग्गी दियां, और दंदें कन्नै खूबसूरती ऐ, बिल्कुल। और दंदें कन्नै चक्की ऐ, एह् शरीर च अंदर ओह्दा इंटेस्टाइन, ओह्दियां पाचन शक्ति ठीक करदी ऐ। बिल्कुल। ओह्दे सारे दुनिया लोक अन्ने होए दे न अक्खें कोला, सारी दुनिया जा दी पंजाब च ऑपरेशन करानी, बिल्कुल। सारी दुनिया जा दी ऐ दिल्ली ऑपरेशन करानी। ओह् जा दे कौन न? जेह्दे कोल थोड़े बहुत मड़े पैसे हैन। हां। जेह्ड़े लोक गरीब न, घर अन्ने टक्करां मारा दे न। बिल्कुल। और इ'यां रुट्टी गाले कन्नै खा दे न अंदर। बिल्कुल। This is shame for your government. बिल्कुल। और जिस गौरमैंट गी एह् एहसास नहीं है कि मारे 2 साल दी नौकरियां खत्म कर देओ, लोटी पेदी ऐ, करनी है खत्म ते बड़े ब्यूरोक्रेट खत्म करो। बिल्कुल। इं'दी जरूरत केह् ऐ? इन्ने बड़े बठाए दे तुसी। बिल्कुल। तुसी डैपुटेशन पर बंदे लिया देओ, हां। बाहरों, लेकिन तुसी डैपुटेशन पर डाक्टर नहीं लाई सकदे। हां। ओह् तुसेंगी तकलीफ होंदी ऐ। हां। प्रोफेसर नहीं लाई सकदे। यूनिवर्सिटी दा केह् हाल ऐ? पंज यूनिवर्सिटियां साढ़ी जम्मू दियां, पंजे दी पंजे यूनिवर्सिटियां तुसी आउटसाइडर सारे लाई ओड़े वाइस चांसलर। बिल्कुल। और कश्मीर दियां पंज इक नहीं बदली सकदे। हिम्मत नहीं ऐ थुआढ़ी। हां। और साढ़े लोक फिर अजें बी चौड़े होए दे न, भी पता नहीं अजें केह्ड़ा मोटा गफा लग्गना। इत्थै हिंदू मुस्लिम दा सवाल नहीं ऐ, इत्थै जीने मरने दा सवाल ऐ, रुट्टी रोजी दा सवाल ऐ। और जेह्ड़े लोक इस किस्म दी सोच लेई लगे न, और they are foolish, I am sorry, जिनें लोकें अंदर इस किस्म दे विचार न, कम्युनल विचार न, I am sorry for that. State दा भाईचारा रौह्ना चाहिदा। बिल्कुल। और बधिया रौह्नी चाहिदी। असें डोगरें एड्डी बड्डी स्टेट बनाई, अज्ज लीरां लीरां करी छड्डी ओड़ी ना। हां, बिल्कुल। अज्ज ओह् हालत कीती दी ऐ साढ़े डोगरें दी, इन्नी पोजीशन खराब ऐ, इन्नी पोजीशन खराब ऐ कि अज्ज जगह जगह चोरियां ते चकारियां शुरू होई गेइयां न। बिल्कुल। दुनिया भर दा क्राइम शुरू होई गेआ। हां। कि इत्थै क्राइम जीरो हा और इक डोगरा हिंदू जां मुसलमान भिक्ख नहीं मंगदा। बिल्कुल। नहीं मंगदा। और इ'नें मंगानी ऐ, इ'नें पूरी प्लानिंग कीती दी ऐ। शेख साहब ने पूरी ट्राई कीती ही। उ'नें आखेआ, "जैसे रस्सा इनके हमारे इधर रखा था कश्मीर वालों के, ये रस्सा मैं इनको रखाऊंगा।" उ'नें आखेआ हा, लेकिन रस्सा पुत्तर रक्खी निं सकेआ। साढ़े लोक अपनी मेहनत करने आह्ले लोक हे, अपनी जमीनां पुट्टियै टाइम पास कीता। बेशक साढ़ा हिस्सा काफी खाद्धा, अज्ज साढ़ा हिस्सा बापस दोआने दी जरूरत ही। बिल्कुल। बजाय हिस्सा दोआने बापस, तुस साढ़े जेह्ड़ा माड़ा मोटा ओह् बी खोही लेई गे। हद्द ऐ यार, I am sorry, very sorry. और एग्रीकल्चर दफ्तर जाओ, स्टाफ हैनी। जी। और तुस बीडीओ ऑफिस जाओ, स्टाफ हैनी, ग्राम सेवक हैनी। जी। थुआढ़े कोल जेई हैनी। थुआढ़े कोल वर्क सुपरवाइजर नहीं, पीडब्ल्यूडी चली जाओ, थुआढ़े कोल अंडर स्टाफ चला सारा पीडब्ल्यूडी। बिल्कुल। सड़कां बनानियां न, बिल्डिंगां बनानियां न, कम्म सारे जूं दे तूं पेदे, लोकें दे बिल बनाने आह्ले पेदे, लोकें कम्म लेदे, लोकें दे पैसे नहीं हैन, इक रपेआ नहीं, फंड जीरो फंड होई गे सारे। हां। Where is this? ओह् केह् करेआ? 1,18,000 करोड़ रपेआ दित्ता जी बजट। दित्ता कुसी आ ओह्? हां। उस ठेकेदार गी पुच्छो, हां, जेह्दे बच्चे छोटे छोटे न, हां, हैं, जि'नें दाखल कराने न, जि'नें अपना पैसा, हैं, उसी पुच्छो जी, ओह्दा गुजारा कुत्थों आ दा? बिल्कुल। चाहे ओह् प्राइवेट, ना उ'नें नौकरी लेई, हां, और इंदा शाह उ'नें पैसे खर्ची ओड़े। हां। सारी सड़कां, गलियां, बिल्डिंगां बनाइयै। बिल्कुल। अज्ज चाननी ऐ। इक मुड़ा आखा दा, "महाराज, मैं बाबा बनने मन करा दा मैं।" ओह्दी शुगर होई दी, ओह्दा कोई 3-4 करोड़ रपेआ फसे दा इत्थै। ठीक। उ'नें सारा लाई ओड़ेआ घरै दा, लिमटां लाई ओड़ियां, सारे पैसे लाई ओड़े। मैं पुच्छना चाह्न्नां, कम्म केह् ऐ भाई दी बे? कोई कम्म दस्सन, प्रोग्रेस कुत्थै ऐ? Where is the progress? एह्ड़ी सड़क लब्भा दी, हां, जेह्ड़ी तुसीं पुट्ट तोड़ पाई दी ऐ? हां। और जेह्ड़ी सड़क तुसीं मिगी सनाओ, जेह्ड़ी तुसीं पुट्टी ऐ सड़क, ओह्दे फिर सड़क बनानी, हां, ते पुट्टी गै। हां। जेह्ड़ा कंढा पुट्टना हा, ओह् ठीक हा। हां। कंढा पुट्टना ठीक हा। बिल्कुल स्हेई। हैं? बिल्कुल स्हेई। ओह् तुसीं उस सड़क गी ओह् मशीन लाई दी इक, हां, ओह् उसी बई, ओह् पुट्टदी जा दी, पुट्टदी जा दी। ओह् फिर ओह् पुट्टियै ते ओह्दे डंपर च पवा दी, हां, डंपर इक जगह लेइयै जा दे, फिर इ'नें चुक्कियै पानी ते पैसे जानी। हां। What this यार? तुस केह् सोचा भी इत्थै डेवलपमेंट होआ दी? एह् सब चोरी चकारी दा बस्सा बने दा। बहुत अफसोस ऐ, लोकें दे जमीनें गी पानी नहीं दे सके, लोकें दे घरें गी, नलकें गी पानी नहीं दे सके। ठीक। लोकें गी बिजली पूरी नहीं ऐ। जी। हैं, कराए दी हद्द मुक्की ऐ। बिल्कुल। नहीं देना होआ दा लोकें दा कराया। बिल्कुल। बिजलियां कटोई गेइयां। हां। और अज्ज नराते चला दे न, बड़े भारी धार्मिक न, हां, इंदी सरकार ऐ धार्मिक लोकें दी। हां। अज्ज सारी बिजली बंद पेदी जगह जगह। बिल्कुल। बुरी हालत ऐ। बिल्कुल। इस करियै मैं पुच्छना चाहना, एह् सब ड्रामेबाजी ऐ, लेकिन एह् ड्रामेबाजी दे पिच्छे सारा कोई हत्थ ऐ ते लोकें दा। एह् लोक जेह्ड़े लोक, अगर एह् लोक सिद्धे होई जान, इंदी हिम्मत ऐ कुसै दी भी थुआढ़ा जमीन खोहियै लेई जान, हां, थुआढ़े बच्चे नौकरी नहीं देन, थुआढ़ा कारोबार चली जा। असली गल्ल एह् ऐ कि तुसी आपूं लोक इस काबल होई चुके दे ओ कि ओह् थुआढ़े हिम्मत नहीं पवा दी। ते पता नहीं अचानक तुसें मिलना कि अचानक इ'यै लब्भना, रातीं सौंदे ओ ते सवेरे कोई कानून होंदा, लभदा नहीं? बिल्कुल, बिल्कुल। अचानक ही लभदा सवेरे। हां। कुत्थै स्टेट सब्जैक्ट ही, साढ़ी अपनी टौर ही। हां। इक लगदा हा कि स्टेट सब्जैक्ट ऐ, साढ़े कोल इक निशानी ही कि कुत्थों दे आं। बिल्कुल। हैं, एह् जम्मू कश्मीर दी। अज्ज जम्मू कश्मीर दी स्टेट अट्ठे नौ यूटी च चली ऐ। हां। हैं? हां। कुत्थै ही ओह्, पूरी हिंदुस्तान दी बिग स्टेट सी। बिल्कुल। और बिग एरिया, इन्ना बड़ा एरिया कुत्थै पजाई रक्खी ओड़ी। बिल्कुल। इस करियै यूटी बनाने दे बाद असें ओह् बी एक्सेप्ट कर लेई, डोमिसाइल चली, एक्सेप्ट कर लिया। फिर जमीनें दी गरदौरी चली, ओह् बी एक्सेप्ट कर लेई। इंतकाल चली, ओह् बी एक्सेप्ट कर लेई। हून मकान तोड़ने पर, जमीनें पर आई गे, ओह् बी एक्सेप्ट कर। फिर तुसी हून तुहानू बाई the वे होर केह् चांह्दे ओ? बुरे कोला बुरा अपने कन्नै केह् चांह्दे ओ? पेट्रोल थुआढ़ा मैंह्गा होई गेआ, डीजल थुआढ़ा मैंह्गा होई गेआ, गैस थुआढ़ी मैंह्गी होई, रसोई थुआढ़ी मैंह्गी होई। दालां कदी नहीं बधियां, चुआनी ठैनी बधदियां होंदियां, दालां बी पैसे रपेइयें च बधियां, कदी ऐसा नहीं होया। बिल्कुल। कदी ऐसा नहीं होया। बिल्कुल। एह् रिकार्ड ही होई हिस्ट्री च कि दालां इस तरीके नहीं बधदियां होंदियां। अज्ज किचन दे अंदर लोकें जनानियां बड़े बजारा डब्बे डुब्बे खरीदे दे हे। हां। एह् दाल पाई दी मुंगी दी, एह् माहें दी, एह् फलानी, एह् इ'यां लभदी होंदी ही। हां। अज्ज उं'दे रसोइयें फिरो, इ'यां डब्बा इ'यां दिखदियां सवेरे, खाल्ली, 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 खाल्ली। एह् हालत ऐ। एह् हालत ऐ। नहीं, नहीं, तेल दे, बिल्कुल स्हेई। तेल दा भैं बोतलां भरोई दियां होंदियां, पीपे भरोए दे होंदे हे। हां। अज्ज तेल इ'यां, इ'यां होई गेदा। हां। हैं? कि ओह् ते भुल्ली गै जाओ। हां। इस करियै जेह्ड़ी पोजीशन ऐ, उस गृहिणी गी, उस घरै आह्ली, उस लेडी गी पुच्छो। और गैस, 385 दा सिलेंडर 1200 रपेऽ दा लैना होंदा ऐ? नहीं। ओह् 385 दा मतलब ऐ कि उस बंदे दी इनकम 3-4 गुणा बधनी चाहिदी। बिल्कुल। अगर ओह्दी 4 गुणा ओह्दी इनकम नेईं बधी, बिल्कुल। ते हून उत्ते 1200 रपेऽ दी कि'यां लेई लैना उ'न्नै? बिल्कुल। ते अगर एह् 1200 दा एह् होएआ ते बिजली चार गुणा कि'यां लेई लैनी? हां। इ'यां उ'न्न पानी कि'यां लेई लैना? उ'न्न अंदर दा जेह्ड़ा मटीरियल ऐ खाने दा, हैं? बिल्कुल। एह् नैसेसरी जेह्ड़ियां चीजां हैन सारियां, ओह् कि'यां लेई लैनियां उस आदमी ने? बिल्कुल। और दवाई दा जेह्ड़ा हाल ऐ, अज्ज हर बंदा बमार ऐ। बिल्कुल। बमार सरकार दी बजह नै, बच्चा बेरोजगार ऐ, डिप्रैशन ऐ, भैन बुरी हालत घर। हां। खज्जल खुआरी ऐ, कुड़ी जवान ऐ, ब्याह कराना, केह् कीता जा? जागत जवान ऐ, ब्याह कीता जा। बिल्कुल। कोई ब्याह नहीं, आखदे, "में नहीं करना, में कोई कि'यां करना?" हां। कोई करने गी त्यार नहीं, बेरोजगारी, बेरोजगारी। फ्ही सनाओ, होआ दा केह् भाई दी, केह्, what is the progress of this? बिल्कुल। और सॉल्यूशन चौधरी लाल सिंह कोला होर कोई कोला है बी नहीं। ते चौधरी लाल सिंह कोला सॉल्यूशन कोई लेंदे बी, लैगे ते कम्म चलग, नेईं लैगे ते थुआढ़ी इच्छा भाई, सिद्धी गल्ल ऐ। नेईं चौधरी साहब, हून असें तुं'दे सजैशन कोल गै आने आं। डोगरा स्वाभिमान संगठन। डोगरा कौन? जेह्ड़े अस इत्थै बैठे दे आं। ठीक। ते पैह्लें ते तुं'दी नजर च डोगरा जां डुग्गर ऐ कौन ऐ? क्या एह् कोई रीजनल चीज ऐ जां कोई कौमी चीज ऐ? पैह्लें तो इसी नहीं, डोगरा ते इक वंडरफुल कौम ऐ। ठीक। चाहे हिंदू न, मुसलमान जां सिख न, ईसाई न, ठीक। जेह्ड़े बी इस प्रोविंस च रौंह्दे न, जी। They are that. ठीक। और चाहे ओह् गुज्जर न, बकरवाल न, गद्दी न, सिप्पी न, कोली न, सिराजी न, पोगली न, मीरपुरी न, पुंछी न, जेह्ड़े बी लोक हैन, जेह्ड़े बी इत्थै रौंह्दे न, we all are Dogra, क्योंकि सारे डोगरा सर्टिफिकेट लेंदे रेह्। ठीक। सारें गी डोगरा सर्टिफिकेट हा, ओह्दे कन्नै फौजा च नौकरी लैंदे रेह्, कारोबार करदे रेह् और अपने इक इज्जत कन्नै रौंह्दे रेह्। और जेह्ड़ा सर्टिफिकेट हा मिलदा हा स्टेट सर्टिफिकेट, डोगरा सर्टिफिकेट हा। ठीक। उ'ऐ डोगरा सर्टिफिकेट इक सानूं ओह् मिलदा हा, दूआ जेह्ड़ा आर्मी नौकरियां आस्तै, इक सर्टिफिकेट, इक साढ़ा स्टेट सर्टिफिकेट हा। ठीक। एह् दो साढ़ी पहचान ही ऐ। ठीक। राइट? ठीक। एह् दोनें कोला अस बेहरूम होई गेदे आं। ठीक। इस करियै अस चाह्न्ने आं कि अस लोक, दिक्खो, कश्मीर च उं'दी अपनी कश्मीरियत ऐ, उं'दा अपना सिस्टम ऐ, लद्दाखी न, अपने बक्ख होई गे, बक्ख होइयै उ'नें अपनी यूटी मंगी। और अगर पंजाब दियां त्रै स्टेटां बन सकदियां, जम्मू दी इक स्टेट बनांदे तकलीफ केह् ऐ, बाई the वे? बिल्कुल। बाई the वे। बिल्कुल। एरिया बड्डा ऐ साढ़ा जम्मू पंजाब कोला। ठीक। है? बिल्कुल। तेलंगाना बनी सकदा ते जम्मू स्टेट बनदे केह् तकलीफ ऐ? ठीक। असाम दियां, इक असाम, ओह्दियां सत्त स्टेटां बनी सकदियां, सैवन सिस्टर आखेआ जा सकदा। बिल्कुल। ते why not Jammu state की नहीं बन सकदी? बिल्कुल। मैं पुच्छना चाह्न्नां। ठीक। और फिर इ'नें 12 स्टेटें गी, देश दी 12 स्टेटें गी 371 मिल सकदी। बिल्कुल। ते साढ़ी 370 की खोती? बिल्कुल। ते खोती ऐ, ते हून जम्मू आखदा कि मिगी सैपरेट स्टेट ते मिगी 371 देओ, ते तकलीफ केह् ऐ? बिल्कुल। अस कॉन्स्टिट्यूशन दे बाहर ते गल्ल मंगा दे निं हैन। बिल्कुल। We are within the Constitution of India. We are, ओह्दे च रौह्ना चाह्न्ने आं। और उस्सै कॉन्स्टिट्यूशन दे जेह्ड़ी साढ़ी, जेह्ड़े बेनिफिट न ओह्दे च लखोए दे, ओह् मंगा ने आं। अस फालतू किश निं मंगा दे भी साढ़े आस्तै नमां कॉन्स्टिट्यूशन बनाओ। हां, बिल्कुल। साढ़ा जम्मू कश्मीर दा कॉन्स्टिट्यूशन बड़ा बधिया कॉन्स्टिट्यूशन हा, ते खत्म कीता, कोई गल्ल निं। लेकिन जेह्ड़े हिंदुस्तान दे कॉन्स्टिट्यूशन च चीजां लखोई दियां, ओह् की निं सानूं दिंदे? बिल्कुल। ओह् की निं दिंदे? कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया दे अंदर ही ना 370, आयो जिदी 371 बनी दी। अगर गुजरात, खास गुजरात इस करियै नांऽ लैना कि जी। Honourable Prime Minister of India Gujarat दे रौह्ने आह्ले न, बिल्कुल। सारा दिन गुजरात दी गल्ल बी करदे न। बिल्कुल। ते गुजरात दे बच्चें गी 371 ऐ, उं'दी कोई नौकरी आउटसाइडर नेईं लेई सकदा, ते जम्मू दे बच्चें गी नौकरी की लेगा क्यों कोई? लेई जाग? बिल्कुल। एह् मेरा क्वेश्चन ऐ। बिल्कुल। थुआढ़े बच्चे थुआढ़े ते साढ़े साढ़े निं। हां। लोकें ते तुसें दिक्खी वोट पाए। बिल्कुल। तुसें दिक्खेआ कि तुस जेह्ड़े इन्ने बधिया आदमी ओ, इन्ने अच्छे रौह्ना, इन्ना साढ़ा सब कुछ ठीक करना, तुसें साढ़ी धित्तियां देई रक्खी साढ़े इलाके दी। हां। साढ़े कन्नै की बेइंसाफी कीती? बिल्कुल। हून हिंदुस्तान दे लोकें गी एह् पता चाहिदा, हिंदुस्तान, और इक मिनिस्टर बकवास करदा उत्थूं दा कोई, बिजली दा मंत्री हिंदुस्तान दा, कैबिनेट मिनिस्टर, फुलिश। हां। I am sorry, he is foolish. ओह् आखदा कि जम्मू कश्मीर दे लोक चोर न। हां। हैं? तू चोर होगा, असी कैह्दे चोर बे? बिल्कुल। What is this nonsense? और जम्मू कश्मीर दे लोक भी चुप करियै, कोई चोर आखे चोर सुन लैंदे, हां। कोई इंदी जेब का खोई लै, ओह् कोई चुप करियै गल्ल। हद्द ऐ यार तुसी। इस्सै करियै भ्रावा, असें गलाया भी डोगरे आं, असी एह् गल्लां चलदे निं। ठीक, ठीक। अस जिसलै उट्ठी पौगे, फिर पता लग्गग। ठीक। उट्ठी अहीं पौना ऐ, एह् मिगी पूरा भरोसा ऐ। ठीक। हां, उट्ठी पौना, सारें उट्ठी पौना। और फिर दिक्खने आं भी केह् होंदा। चोर गला देओ, बिजली, बिजली इंदी बब्बे आह्ली, साढ़ी बिजली इत्थों जंदी ऐ, इत्थों ज्योतिपुरम दी हिंदुस्तान च। हां। साढ़ी ऐ, बिल्कुल। साढ़ी। बिल्कुल। We are the owner of this electricity, understand? बिल्कुल। और जिसलै असी मालक हैं इसदे, हैं, और एह् बिजली पैह्ला अधिकार साढ़ा फंडामेंटल राइट ऐ। बिल्कुल। साढ़ा पानी ऐ, थुआढ़े बब्बे आह्ला पानी ऐ? बिल्कुल। असी थुआढ़ियां नदियां निं, कोई नदियां, कोई चाहे कोसी ऐ, चाहे कृष्णा कबेरी ऐ, नर्मदा ऐ, असें निं गलाया सानूं भई महाराज ओह्दी बिजली बनाई भेजो। बिल्कुल। ओह् तुसी खाओ, लैओ, ऐश करो, पर जेह्ड़ी बिजली मेरे चनाब दी ऐ, मेरे रावी दी ऐ, मेरे इत्थों इ'नें इलाकें दी ऐ, ओह् साढ़ी बिजली ना। बिल्कुल। इस करियै असें कोई आखेगा कि बिजली, अस इस्सै करी लोकें गी गला ने, भाई साहब, चौधरी लाल सिंह दी सरकार बनाओ, बिजली फ्री देनी तुहानू। इस करियै फ्री नहीं देनी कि रामी करने आस्तै, इस करी देनी कि थुआढ़ा अधिकार ऐ कि पानी साढ़ा ऐ, साढ़े कोल 60,000 मेगावाट बिजली दा पोटैंशियल ऐ। बिल्कुल। और 60,000 आस्तै पानी ऐ। असें सिर्फ 10,000 मेगावाट बिजली नहीं चाहिदी जम्मू दे लोकें गी, 50,000 बेचगे असी। ठीक। है? ठीक। नार्वे जैसे कंट्री जेह्ड़े 6 म्हीने रात ते 6 म्हीने दिन ऐ, ओह् उ'नें लोकें गी फ्री बिजली देई सकदे न। हां। क्योंकि उत्थै पानी ऐ। ते साढ़े आह्ले इत्थै, साढ़े इत्थै कोई दिनै ते देनी निं ऐ बिजली, हां। रातीं गै देनी ऐ ना। बिल्कुल। इस करियै में गला दा कि एह् सारियां गल्लां असेंगी समझ होनी चाहिदियां। और इस्सै करियै डोगरा जेह्ड़े लोक न, जेह्ड़े अस डोगरा लोक ऐ, बिल्कुल। तां अस तड़फाने आं। ठीक। और स्टेटां, इन्नियां बाद्धू स्टेटां बनी गेइयां, साढ़ी स्टेट बनांदे बड़ी परेशानी ऐ। ठीक। और एह् आखदे निं महाराज, थुआढ़ी स्टेट बनी ते कश्मीर इत्थों चली जाना, ते तुस, थुआढ़ी फौज ते जेह्ड़े इत्थों दे अफसर न, एह् कोई दुद्ध लैन बठा देनगे? हां। बार्डर इस करी सुरक्षत निं हैन। हां। जेह्ड़ी स्टेटां आपूं च टुट्टियां न, अस कि'यां आपूं च? हां। खत्म हो गेइयां। बिल्कुल। हैं? ओह् आखदे, मुस्लिम बनी गेआ इलाका, ते क्या थुआढ़े इलाके केरला दे, ओह् चली जाओ परले पासै, पांडिचेरी केह् आई अग्गें, इक यूटी ऐ। है, में सनाना, 100% केह् करगे तुसी? ठीक। एह् थोह्ड़ा चलदा ऐ। कोई हिंदू ऐ जां मुसलमान, बार्डर सारें पर इक ऐ। बिल्कुल। और जेह्ड़ा हिंदुस्तान दे अंदर रहेगा, ओह् हिंदुस्तानी ऐ। बिल्कुल। सिद्धी गल्ल ऐ, चाहे ओह् जेह्ड़ी मर्जी धर्म दा ऐ, मजहब दा ऐ, जात दा, बरादरी दा, कौम दा, फिरके दा, ओह् इक ऐ। ठीक। We are Indians, हिंदुस्तानी ऐ। ठीक। और हिंदुस्तान दे अंदर, विदिन हिंदुस्तान, कोई डोगरा ऐ, कोई पंजाबी ऐ, कोई गुजराती ऐ, कोई बंगाली ऐ, कोई, क्या उं'दी आइडेंटिटी नहीं रौह्नी चाहिदी? बिल्कुल रहनी चाहिदी। और एह् सारियां आइडेंटिटियां किट्ठियां होंदियां, फिर हिंदुस्तान बनदा। बिल्कुल। गुलदस्ता उसलै बनदा जिसलै सारे फुल्ल किट्ठे होंदे न। ते तुस आखो भी फुल्ल मारी मुरी ओड़ने, इक्को फुल्ल रक्खना, फिर नहीं चलदा कम्म। नहीं, नहीं, नहीं। नहीं चलदा ऐ। नहीं, नहीं। इस करियै अस चाह्न्ने कि डोगरा लोकें गी असें यूनाइट होना, असें अपनी स्टेट बनानी, 371 बी बनानी और सैपरेट स्टेट बनानी। नहीं, एह् ते तुं'दा बहुत ही नेक और अच्छा विचार ऐ डोगरें ताईं, और मिगी बी लगदा ऐ कि लोकें गी फुल सपोर्ट करना चाहिदा ऐ डोगरा स्वाभिमान संगठन दी इस मुहिम च। लेकिन में इक होर चीज तुं'दे कोल पुच्छना चाह्न्नां कि पैह्ली गल्ल तां एह् ऐ कि कश्मीर दा मुद्दा तां ऐ कि हां, कश्मीर कंट्रोल करना चांह्दे। क्या तुसेंगी लगदा ऐ लिमिटेड यही ऐ कि तां ही ओह् असेंगी मतलब सैपरेट स्टेटहुड नहीं दिंदे? जि'यां बिच बी लोकें कोशिश कीती ही, जि'यां अपने एंड उप्पर लोकें डिस्कशनां कीतियां कि असेंगी सैपरेट स्टेट मिली सकदी ऐ, पंजाब दे कुछ हिस्से लग्गे न। में ओह्दे च नहीं जंदा, बाव नहीं करदा कि पंजाब दे बी हिस्से लग्गने चाहिदे। मेरा आखने दा मतलब जिन्ना जम्मू प्रांत ऐ, उ'ऐ अगर बक्खरा होई जा, इक मिगी सनाओ यार, सिक्किम निक्का हारा इलाका ऐ, 5-6 लक्ख, स्टेट नहीं बनी दी। बिल्कुल, एग्जैक्टली। जेह्ड़ा एह् बनेआ ऐ सामनै लद्दाख ऐ, जी। हून ओह् स्टेट मंगा दे न, ते इ'नें स्टेट देनी ऐ, इंसान करना ऐ ना, बिल्कुल। इ'नें देनी पौनी, उ'नें पाई लैना लम्मा। बिल्कुल। एह् उ'नें 371 देआ दे, ओह् आखदे नेईं, हां। छेमां शेड्यूल देओ, बिल्कुल। ते कन्नै साढ़ी स्टेट बनाओ। ओह् ते आई गेदे इस चक्कर च। ते असें जम्मू आह्लें आस्तै छड़ियां रिस्ट्रिक्शनां ते उद्धर इन्नी ऐ ते उद्धर इन्ना ऐ, जो घट्ट ऐ जां बद्ध ऐ, भाई, असें पंजाब जां इद्धर उद्धर, पंजाब निं ऐ, ओह् डोगरा इलाका ऐ। ठीक। अगर इ'नेंगी डोगरी समझ आई चुकी दी ऐ ते अगर एह् समझदे न कि गुरदासपुर, हुशियारपुर, पठानकोट डोगरा बेल्ट ऐ, this is Dogra belt. बिल्कुल। इ'नेंगी डोगरा बेल्ट गलाने आं। और डोगरा बेल्ट जेह्ड़ी ऐ, एह् सारा डोगरा, डोगरा कोई 80-90 लक्ख आदमी ऐ। ठीक। एह् थुआढ़े नोटिस च होना चाहिदा। जी, जी। 80-90 लक्ख। जी। 6 लक्ख लद्दाखी। जी। है, उं'दी यूटी ते उं'दी स्टेट बनग। हां। सिक्किमी 6 लक्ख उं'दी बनग। अस ते 90 लक्ख ऐ। और जेह्ड़ा जम्मू ऐ, जम्मू जेह्ड़ा एरिया ऐ, अस खुद गै इसलै 50-60 लक्ख ऐ। बिल्कुल। घट्ट ऐ कुसै दा? नहीं, नहीं। फिर केह् तकलीफ ऐ बाई the वे? में पुच्छना चाह्न्नां। एह् इक मेन मुद्दा ऐ कि जद साढ़ी पॉपुलेशन बी इन्नी ऐ, साढ़ा बेस इन्ना ऐ डोगरी। साढ़ा एरिया इन्ना ऐ, में समझना जिन्ना दो बारी पंजाब होई इन्ना एरिया जम्मू ऐ। तुस इत्थै पंजाब माधोपुर टप्पो ते सिद्धा अग्गें खत्म होई जंदा। साढ़ा इस जिले कोला शुरू करना, कठुए कोला। जी। ते बनी दा एरिया, किश्तवाड़ दा एरिया, बिल्कुल। पाना होऐ ना, जी। इक जिले दे अंदर गै तुसी फिरी नहीं सकदे। बिल्कुल। For your information. बिल्कुल स्हेई सर। हैं? 1000 1000, उं'दे पर 800-800, 900-900 स्क्वेयर किलोमीटर पर कॉन्स्टिट्यूंसियां न। बिल्कुल। कश्मीर दियां ते हैन। हां। साढ़ी 2000, 3000 डिस्ट्रिक्ट, हां। एह्दे 100-100 स्क्वेयर किलोमीटर पर। बिल्कुल। What is this? Kashmir 15,000 square kilometre, पता होना चाहिदा तुसेंगी। बिल्कुल। और 5-5 ज्हार ईच उप्पर इक लोकसभा ऐ। अच्छा। हां जी, तिन्न लोकसभा। ठीक। और जम्मू 26,000 समथिंग स्क्वेयर किलोमीटर ऐ। अच्छा। हां जी, जेह्दी 13-13, 14-14 ज्हार पर दो कॉन्स्टिट्यूंसियां, टू लोकसभा, और साढ़ियां बनदियां छे। बिल्कुल। कु'न बनानियां न एह्? जेह्ड़े आए महारथी छड़ी गल्लां करने गी। बिल्कुल। तुसें एह् स्हाब आई गेआ भी लोकें जमीन खोह्नी ऐ। हां। तुसें एह् स्हाब आई गेआ कि बाह्रें फैक्टरी आह्ले लेआने न। हां। तो एह् स्हाब निं ऐ भी जिस जगह बैठे दे ओ, इ'नें लोकें अग्गें बड़ा सताया 70 साल, तुस बी सतान आई गे उ'नेंगी। बिल्कुल। हैं? साढ़ियां 90 सीटां बनदियां न एह्दियां एमएलए दियां। जी। फिर कश्मीर कन्नै लाओ, फिर लगदा भी कौन बनदा चीफ मिनिस्टर। बिल्कुल। हैं, फिर बनदी सी। अदरवाइज अगर साढ़ी जान छड्डो यार, उ'नें अपना बना चीफ मिनिस्टर, साढ़ा अपना बनदे ओ। बेस्ट। हैं? हां। सिद्धी सिंपल गल्ल ऐ। बिल्कुल। और एड्डा बड्डा एरिया, दो लोकसभा, उं'दियां त्रै लोकसभा, इक राज्यसभा। हां। चार उत्थै एमपी इक जगह, दो राज्यसभा और तिन्न लोकसभा, पंज पंज एमपी उत्थै रिप्रेजेंट करदे, बिल्कुल। दिल्ली च। और साढ़े जम्मू च दो, हां। हैं, ते इक राज्यसभा। में पुच्छना चाह्न्नां, what this? बिल्कुल। एह् केह् ऐ? ओह्दे बाद एमएलए दी सीट तुस बधान लगे, डिलिमिटेशन, डिलिमिटेशन दा मसला कोह्दा हा? जम्मू दा। कश्मीर दा ते मसला नहीं। बिल्कुल। कश्मीर ने ते अग्गें अपना कोई जेह्ड़ा जुगाड़ करना करी लेदा। एह् बेसिकली जम्मू दी आवाज ही डिलिमिटेशन करनी। बिल्कुल। ते एह् केह्ड़ी डिलिमिटेशन कीती तुसें? छे सीटां दित्तियां असेंगी, साढ़ी बनदी नहीं छे। जे कश्मीर बिफोर 47 कश्मीर दे दो जिले हे ते जम्मू दे चार जिले हे, फोर। ते साढ़े बी 10, उं'दे बी 10, एह् केह् मतलब? साढ़े 20 की नहीं बने? बिल्कुल। साढ़े 25 जिले बनदे न, 25। ओके। 25 जिले बनदे न जम्मू सूबे दे। ठीक, ठीक। और दुर्गम प्हाड़ी एरिया, टफ, और कश्मीर 90% एरिया प्लेन ऐ, वैली ऐ। बिल्कुल। साढ़े डोडा और किश्तवाड़ गी वैली आखा दे, पागल होए दे लोक। हां। हैं? प्हाड़ पुत्तर चढ़ी दिक्खो तो नानी चेता आई जा। हां, बिल्कुल। इस करियै पुंछ और रजौरी तो चलिए 60 लेकां न उत्थै, और कोई ने नहीं पुच्छेआ। और हर साढ़े जिले 50-60 लेक्स न साढ़े कोल। बिल्कुल। सुंदर लेक प्हाड़ें पर। बिल्कुल। कोई पता भी नहीं ऐ। कोई टूरिज्म। बर्फ जम्मू च ज्यादा पौंदी कश्मीर कोला, कुसै पता भी नहीं ऐ। जंगल ज्यादा जम्मू च, कुसै पता नहीं ऐ। पानी जम्मू ज्यादा ऐ, कुसै पता नहीं ऐ। माइन मिनरल जम्मू ज्यादा न, कुसै पता नहीं ऐ। ते भाई साहब, जम्मू गी कुसै दी जरूरत नहीं ऐ, कोई जरूरत नहीं ऐ, ना कोई असें कोई कुसै दी कोई ग्रांटें दी जरूरत ऐ। अस पैदा करी सकने जम्मू दे लोक खुद। ठीक, ठीक, ठीक। साढ़े कोल इन्ना कुछ ऐ। साढ़ा लिथियम निकलेआ, हून सब रियासी दौड़े पे मौजां होइयां मौजां। बिल्कुल। कन्नै मौजां, कन्नै मौजां। ठीक। और तुसें पता, अरब जिन्ने जेह्ड़ियां कंट्री न, जेह्ड़ियां दुबई शुबई, जी। सऊदी अरबिया, जी। एह् कैह्दे नै रिच होइयां? डीजल पेट्रोल कन्नै। बिल्कुल। राइट? बिल्कुल। साढ़े कोल जो कुछ निकला, अज्ज उं'दा डीजल पेट्रोल गी खतरा। हां। गड्डियां एह्दे कन्नै चलनियां, हां। सब कुछ एह्दे कन्नै चलना। यू टेल मी, असें, साढ़ा इलाका नहीं उं'दे लेखा होना चाहिदा? बिल्कुल। सानू, मतलब, साढ़े इसी एक्सप्लॉयटेशन करने आस्तै रक्खे दा, भी तो मटीरियल चुक्कियै ले जाओ, बिल्कुल। मटीरियल चुक्कियै ले जाओ। हां। ट्रेनां लग्गी दियां न, रोज कैंकरा, रोज ओह् भरोंदा एह्दे च रॉ मटीरियल, माइन मिनरल रोज, और 500-500 ट्रक डेली ओह्दे च पौंदा, रेल दे डब्बे च माल जा दा डेली। बिल्कुल। इस नाल लुट खाली करी ओड़ेआ साढ़ा इलाका। असें बोलने पौना लोकें गी, असें उट्ठने पौना। बिल्कुल। और सारे लोक उट्ठणगे, सारा रोकने पौना। और एह् रोकियै, और एह् स्टेट जेह्ड़ी टूरिस्ट स्टेट बनानी, जम्मू स्टेट। ठीक। This will be the tourist state. और इसी टूरिज्म इंडस्ट्री आखगे। ठीक। कोई इंडस्ट्री इंडस्ट्री नहीं, फजूल। और एह्दे अंदर पोटेंशियल इन्ना ऐ, उसी यूज कीता जाएगा। ठीक, ठीक। इस्तेमाल कीता जाएगा। इनोवेशन चाहिदा, आइडियाज चाहिदे, बिल्कुल। दूरंदेशी चाहिदी। बिल्कुल। इ'नें हाली इत्थै गै डुल्ली दे लाग्गै लाग्गै खड्डें च पेई, खड्डें च लम्मा पेई दे ने। हां। ते लोक चलो रेत लेई जाओ। हां। शराबे बे लम्मा, टैंडर देओ बड्डा मोटा, हां। शराब बेचो ते लोकें गी पलाओ। बिल्कुल। एह् पोजीशन इसलै पजाई दी ऐ सारी। टैक्स लगा देओ, हां। एह्दे। साढ़े कोल इन्ना कुछ ऐ, असें जरूर, असें तुसेंगी सफाई कदें करानी ऐ, थुआढ़ा टैक्स निं लाए, बंद करो, अस आपूं कराई लैगे। जाओ घर। सफाई कर्मचारी किन्ना ऐ? उन्ना ही, जिन्ना अज्ज तो 30 साल पैह्ले हा। बिल्कुल। दो बंदे बधाए निं तुसीं। हां। हैं? ओह् मरी गे, ओह् ते खत्म गै होई गेआ। हां। इस करियै नोट करो कि स्टेट इस किस्म दी हालत ऐ। बिल्कुल, बिल्कुल। जम्मू अजें तक कारपोरेशन नहीं बनाई। हां। ओह् कारपोरेशन थोड़ी ऐ, लिखदे कारपोरेशन ऐ। हां। और इलैक्शन लड़दे न, कौंसल दा लड़दे न, कौंसलर न ओह्। They are not corporator. ठीक, ठीक। एह् पता होना चाहिदा सारें गी। ठीक। ओह् बी झूठे ही कारपोरेटर बने दे। हैं? मेयर, हां। हैं? ठीक। ओह् बेसिकली प्रेसिडेंट न। इस करियै ओह् मेरा शैह्र सुंदर शैह्र कैह्दे कन्नै? ढेरे कन्नै। हां। छड़े ढेर लाए दे, गंद पाए दा छड़ा, तबाही करी ओड़ी सारा, कोई गली नहीं, कूचा नहीं। ओह् जि'यां ब्याह् होंदा नी कुतै घर, ते लड़ियां पांदा, लपेटदा। हां। जम्मू दे उं'दे कन्नै खंभे कन्नै ओह् पाइपां लाई दियां, उं'दे कन्नै लड़ियां लपेटी दियां। ते कोई ब्याह् ऐ कुसै दा? हां। ओह् अगले साल सड़ी सुड़ी जानी ऐ बरसाती। हां। मतलब, ओह् ब्याह् मुक्की गेआ। हां। क्या बात है। तुसी कोई परमानेंट चीज लाओ, हां। कोई ओह् लीके बी लीके पाए दे ओह्दे खड्डे, ओह्दे पर, हां। कंधे पर, हां। लिखे दा, एह् स्मार्ट सिटी। हां। कैह्दे कन्नै? हां, लिखने। कोई सप्प, कोई खड़प्पा, कोई कुछ, कोई कुछ लिखे दा, हां। कोई भंगड़ा पा दा, कोई डांस करा, केह् ऐ ओह्? भी कोई तुसी जम्मू दा कल्चर दस्सना, इक बेहतरीन, बधिया जेहा बड्डा इक बनाओ ना म्यूजियम। बिल्कुल। मैं बनाई थुआढ़ी ओह् ज़ू, तुसें ओह्दा सत्यानाश करी ओड़ेआ। 80 फुट उच्ची ड्योढ़ी ही ते 25 फुट पर लैंटर पाई ओह्। हां। फुलिश। और मैं अंदर इन्ने केजेस बनाए दियां, इन्ना कुछ कीता ते तबाह करी रक्खी दा सारा। 29 टैंडर लग्गे दे, 70 करोड़ रपेआ कम्म लग्गे दा, बंद कराई ओड़ेआ। ओके। सब जीरो करी ओड़ेआ सारा कुछ। ठीक, ठीक, ठीक। एह् सोच होंदी ऐ। अंदर बूह्टे लाए, प्लांटेशन कीती, इस करियै कि ओह्दे पक्षी रौह्नगे, जानवर रौह्नगे, फ्रूट प्लांट लगाए, ओह् खाङन, ऐश करनगे। बिल्कुल। परिंदे जेह्ड़े न, उं'दे उप्पर उच्ची, जिन्ना बूह्टा होंदा, ओह्दे कोला उच्ची तार लाई, ओह्दे थल्ले रौह्ङन, उड्डरनगे बिच ते उ'नें लग्गग निं असीं अंदर कैद ऐ। बिल्कुल। पानी दा स्रोत पैदा कीते अंदर, इ'नें चार पंज लेकां बनाइयां ओह्दे अंदर। ठीक, ठीक। उस्सै पानी कन्नै, कोई पैसा नहीं, डक्के लाए सिर्फ पानी दे। ठीक, ठीक। कमाल होई गेआ। सस्ती ज़ू और बेहतरीन ज़ू बनाई, और एह् ओपन बी ऐ ही कदी, और एह् केज आह्ली बी, कदी कदी बंदे ने केज च जाना, ते उसलै ओह् उत्थै जानवर लब्भने ओपन। फिर कोई पोर्शन आना जित्थै जानवर अंदर न, हां। ते बंदा बाहर ऐ। इस किस्म दी एह् बहुत बड्डी फ्राम, उत्थों केह् जगह ओह्, जित्थै आईआईटी बनेआ ऐ, आईआईटी, आईआईएम, उत्थों लेइयै मांडा कोला फिर उत्थै रूपनगर तकर। ठीक। रूपनगर तकर ऐ, में फैंसिंग कराई दी सारी। अच्छा। एह् कम से कम भी 15-20 हजार कनाल च ऐ ज़ू। अच्छा। एह् हिंदुस्तान दी कोई नहीं, एह् एशिया दे बराबर दी ज़ू ही। ठीक। I am sorry, दो जोड़े जिराफ दे उत्थै आने हे। अच्छा। लोकें दिक्खने हैं, सारा इंतजाम कीता। अंदर थीम आस्तै बनाई दियां ओह् थीम, ओह् इ'यां गोल गोल। शाम पौनी, जम्मू दे जेह्ड़े लोक न, साढ़े लोक, चल यार जंगल च चलने आं, हां। उत्थै बैठी मुशायरा लग्गे दा होना, कुतै गाने गवा दा, कुतै कुछ गवा दा, कोई कुछ गवा दा। इस किस्म दी चीज बनाई, इ'नेंगी पता ही नहीं। ओह् कम से कम यार सलाह लेई लो, इन्नी बुद्धि थुआढ़ी होंदी ते लाल सिंह दा लोक नांऽ की लैंदे? बिल्कुल। मैडिकल दी तुस मेरे कोला सलाह लैओ, सारा अस्पताल ठीक होई जंदे, पर में ते टीएडीए लैगा अपना तनखाह्। में ते बिल्कुल, क्योंकि में पूरा जेह्ड़ा मेरा आना जाना, मेरी गड्डी, और में दस्सङ तुसेंगी कम्म इ'यां चलेगा कम्म। नेईं चलदी थुआढ़े सरकार, इक हटो पिच्छे, में चलाई देना। लोकें गी डराई डराई पुलस ते दाड़े ते फोर्स ते एजेंसियां मगर लाई लाई थोड़े कम्म चलदे भाई साहब। हां। एह् हिंदुस्तान ऐ और हिंदुस्तान दे लोक ने जि'नेंगी तुस तंग करा दे ओ। तुस कोई बाहर दे बंदे गी थोड़ी तंग करा दे ओ। बाहर आह्ले तुहानू धीतियां देई ओड़न, तुसीं कोई उंगल बी खड़ी करो। बिल्कुल। इस करियै अपने लोकें गी लोक बेनिफिट दिंदे। What the mean of the democracy? मतलब केह् लोक राज दा? बिल्कुल। कि लोकें गी पुच्छेआ जंदा। कोई बंदे गी पुच्छेआ थुआढ़ी स्टेट तोड़नी ऐ? कोई पुच्छेआ तेरा स्टेट खत्म होई गेआ? बिल्कुल। कोई पुच्छेआ तेरी जमीन खोह्नी ऐ? कोई बंदा गलाई सकदा जो कुसै गी पुच्छेआ? नहीं, नहीं, नहीं। अगर कुसै पुच्छेआ ही नहीं, एह् केह्ड़ा लोकतंत्र ऐ? हां। Where is the democracy? I am sorry. होर केह् आखना चांह्दे ओ? होर नहीं कुछ थुआढ़ा? इक लास्ट क्वेश्चन ऐ जो में पुच्छना चाह्न्नां तुसेंगी, जेह्ड़ा सब तो इंपॉर्टेंट ऐ मेरे ताईं, ओह् एह् ऐ कि जेह्ड़े डोगरा न, उं'दे च इक पर्सनैलिटी कम्प्लैक्स ऐ इसलै बच्चे दा। मतलब अज्ज बी ओह् कालेज जंदे, शर्मा दे न, डोगरी बोलदे, गाने सुनदे निं ऐ डोगरी, जां बोलियै राजी निं ऐ। एह्दा केह् कारण होई सकदा? इसी असें कि'यां काउंटर करी सकदे? बिल्कुल घट्ट। गल्ल एह् ऐ कि तुस ते डोगरी बोला, में बी बोला ना। जी। सारे डोगरे लाल सिंह बनी जाने, इन्ने बारी एमपी, एमएलए बनी जाने, ते जे में डोगरी बोलना ते तुसें बोलदे तकलीफ ऐ केह्? एग्जैक्टली। मिगी अंग्रेजी निं गै औंदी। हां। हैं? नहीं, बिल्कुल। में पार्लियामेंट रेहा, सारे रेहा। बाकी रेही गल्ल, में डोगरी च ओथ लेई, फॉर your information. बिल्कुल, बिल्कुल। First person in India. हां, यस। यस। पैह्ले बारी बी एमपी बी बनियै लेई, दूई बारी बी लेई, लास्ट बी मी ऐ। बिल्कुल। बाकी अंग्रेज जम्मे दे न, अंग्रेज जम्मे दे न। हैं? बिल्कुल। जिंदे पर में खुद मिनिस्टर रेहा। ठीक, ठीक। ते इस करी गलाना चाह्न्नां में, मेरे गलाने दा मकसद एह् ऐ, डोगरी कोई कम्प्लैक्स निं ऐ। जदूं बेसिकली केह् हा कि कश्मीर ने डोगरें दी मत्त मारी। अच्छा। उ'नें कश्मीर ने डोगरें गी खत्म करी ओड़ेआ। अच्छा। उं'दी पूरी प्लानिंग ही बिल्कुल डोगरी, उं'दा सर्टिफिकेट खोई लेआ और डोगरी, उ'नें एह् होई गेआ कि नफरत करदे रेह् डोगरे। बिल्कुल। असली गल्ल एह्। ते लोकें बी इस गल्ल गी आस्ता आस्ता हिंदी उर्दू आह्ले पासै चली गे। हां। और फिर बच्चें गी इ'यां लग्गा कि शायद डोगरी बोलने आह्ला बंदा अनपढ़ होंदा ऐ। हां। एह् बी दमाग च आया। एह् बड्डा नोशन। राइट? जी, बिल्कुल। हून सारे बच्चें गी पता लग्गी गेआ घरें कि नेईं, साढ़े मां प्यो पढ़े लिखे न। हां। जदूं दी चौधरी लाल सिंह ने डोगरा स्वाभिमान संगठन पार्टी, जय डुग्गर, जय डोगरा नारा शुरू कीते दा, डोगरा दरबार खोह्लेआ, लोक रोटी खान जा दे न। बिल्कुल। केह्? बिल्कुल, बिल्कुल। रश पेदा उत्थै भैं। बिल्कुल। डोगरा हेरिटेज खु'ल्ले दा कोई ऐ? हां। डोगरा हवेली खु'ल्ली, पंजाबी, बिल्कुल। पैह्ले पंजाबी पढ़ा दी अंदरों डोगरी खोह्ली ऐ। हां। मिगी सनाओ कि कुत्थै कम्प्लैक्स रेहा? डोगरी च गाने गा दे न, ओह् कुड़ी किन्नी शैल गाने गांदी, हून ब्याह् होए दा ऐ, बड़े अच्छे घर खानदान ब्याह् होआ। ठीक। बड़े बधिया, इत्थूं गै लगदा पता। बिल्कुल। किन्ने किन्ने अच्छे इसलै कोई प्रोग्राम होंदा ऐ, हून एह् जेह्ड़े बीजेपी आह्ले ते ओह् स्टेजा पर नच्चा दे, डोगरी भांगड़े पा दे होंदे न अजकल। बिल्कुल। पगड़ियां पाइयै नच्चा दे, महाराज हरि सिंह साहब दे ला दे होंदे न। हां। ओह् गीतड़ू गवा दे होंदे न। हां। ते मिगी दस्सो, इसलै इस करियै कि असें लोकें दे अंदर जिसलै एह्कड़ी गल्ल धारणा शुरू कीती ते एह् चेंज आना शुरू होई। ठीक। बाकी कम्प्लैक्स एह्दे च कोई निं ऐ। डोगरा महाराज गुलाब सिंह साहब हे, ठीक। जिंदी discussion parliament of India, England the parliament च डिस्कशन च उं'दा नांऽ डिस्कस होआ हा, ओके। जिसलै कश्मीर दा मसला हा। अच्छा। डोगरा बोलने आह्ला, प्योर डोगरी ठेठ बोलने आह्ला उस जमाने दा आदमी, ठीक। महाराजा साहब, उ'नें महाराजें गी डिस्कस होआ भी एह् इसी नेईं देना इलाका। फिर उत्थै कमेटी बनी आई, ठीक। जेह्ड़ा 1846 दा ट्रीटी होई दी, जी, जी, जी। कमेटी चली आई। जी। कमेटी आई कश्मीर चक्कर भी एह् देना नेईं देना, एमपी आए जेह्ड़े उद्धर दे, महाराज साहब इन्ने चलाक, इन्ने बधिया आदमी हे। उ'नें कश्मीरी ऐसे ऐसी जगह बठाए दे, फट्टे दे टीचर, उ'नें आखेआ, "ओह् liability. This is the liability." हां। तो फिर ओह् छड्डो, दे उसी 75 लक्ख रपेआ। हां। महाराज साहब ने एह् जम्मू कश्मीर कि'यां बनाए दा? अज्ज तुस एह् गल्लां करा दे ने, ते तुस उं'दियां लोकें गी, उ'नें जिन्ने मालक लोक, उ'नें लोकें दी जमीनें गी प्रोटेक्शन दित्ती, जेह्ड़ियां नैह्रां उ'नें बनाइयां, इ'नें बनाई कोई नैह्र? हां। अज्ज रणबीर कनाल ऐ। बिल्कुल। आरएसपुरा जरखेत तक सारी दुनिया ऐ। बिल्कुल। एह् कश्मीर कनाल ऐ, दूई नैह्रां बनी दियां न। बिल्कुल। मॉब कूल ऐ, किन्नियां कूलां, किन्ने राजें उस जमाने बनाई दी, इक बी बनी इं'दे कोला, नेईं। उं'दे मकाबले दी? नेईं, नेईं। हैं? एह् रावी तवी बनाई ही, 500 बारी डिग्गी पेई ऐ। हां। 500 बारी डिग्गी पेई ऐ। एह् बुरी हालत ऐ। इस करियै जो रावी तवी इरीगेशन कम्प्लैक्स डिपार्टमेंट बनेआ, एह्दा दिक्खो ते परानी नैह्रें दिक्खो। हां। जे और अरबां रपेऽ खर्च होए ते उत्थै उस जमाने दे जेह्ड़े थोह्ड़े जेह् अखराजात हे, अज्ज बी जम्मू दे शैह्र दे बिच्चों नैह्र निकला दी ऐ, जेह्ड़ी 1905-6-7 च बनी। हां। अज्ज निकला दी, शैह्र बिच्चों निकली जा दी, पता होना चाहिदा लोकें गी। बिल्कुल। और इस करी पाए बी उ'नें बी कोई डंगरें गी पानी पलाना होग, जां कुसै ने कपड़े धोने होङन, कोई न्हाना होग बेचारें, राजें दी किन्नी सोच ही। हां। एह् इक उसी घर नलका लाई सकदे। हां। उ'नें नैह्र भेजी, जा नैह्र रेहा। हां। और उस नैह्र कन्नै अग्गें पानी बी गेआ इलाके च, इरीगेशन बी होई। बिल्कुल। लोकें अपना न्हान धोन बी कीता। बिल्कुल। इस करियै किन्ने तलाऽ बने दे पैह्ले, इक बी रिपेयर कराई सकदे न? हजारां, थाउजेंड थाउजेंड तलाऽ न, बिल्कुल। एह् उस जमाने दे बने दे न। बिल्कुल। और किन्नियां ग्रेजिंग लैंड हियां जेह्ड़ियां खोआ दे ने। बिल्कुल। हद्द ऐ यार। इस करियै कोई कम्प्लैक्स नहीं रखना चाहिदा कुसै ने। और जिसी कम्पलैक्स ऐ, ओह् बेसिकली उसी पता नहीं है कि डोगरा ओह् है, डोगरा होऐ ते उसी पता लग्गै। ठीक। डोगरा इस शान ऐ, मैं समझना। ठीक, ठीक। दुनिया दे अंदर नांऽ ऐ। ठीक। अज्ज म्यूजियम दिक्खो जाइयै इंग्लैंड दा, ओह्दे अंदर थुआढ़े किन्ना कुछ पेदा उत्थै। किन्नियां पेंटिंग, जेह्ड़ी बसोहली दी पेंटिंग। बिल्कुल। हैं? बिल्कुल। किन्ना कुछ शाल पेदे न, किन्ना कुछ पेदा। साढ़े कोल बहुत कुछ ऐ। बस असें पता नहीं उन चीजें दा। पता रक्खना चाहिदा। बिल्कुल, पता रक्खना चाहिदा। ते मेरी अज्ज यही रिक्वेस्ट ऐ जनता तू, पैह्ले ते चौधरी साहब होरें गी पर्सनली बी चैक आउट करो, इ'नेंगी दिखदे र'वा करो, फॉलो करो, क्योंकि इं'दा जेह्ड़ा आइडिया विचार न, ओह्दे तू मैं बहुत प्रभावित आं। और मेरा मन्नना ऐ कि जम्मू दे जेह्ड़े लोग न, बाय जम्मू I mean कठुए तो लेइयै पुंछ तक जेह्ड़े लोग न, जेह्ड़े डोगरा प्रदेश दे लोग न, उं'दे बारे च सोचियै ते तां इ'नें इक पार्टी बनाई ऐ डोगरा स्वाभिमान संगठन। इसी जरूर चैक आउट करेओ। अस फिर तुसें मिलगे इ'यै ने कोई इक होर एपिसोड च। तद तक धन्यवाद दोस्तो। जय डुग्गर। जय डुग्गर, जय डोगरा। डोगरा।